बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम नाज़रीन, प्रोग्राम सबब बहरान में आऊं या तव्हांजी मेज़बान तहरीम आहियां। नाज़रीन, सभु खां अॻु में जेके शहबान जो भलारो महीनो जीअं स्टार्ट थी चुको आहे, कल्ह जेकी 3 शहबान ऐं विलादत जा जेके ॾिण हलनि पिया, सभिनि खे मुबारक हुजे। ऐं ख़ासि तौर ते अॼु जुमे जो भलारो ॾींहुं, उहो बि सभिनि खे मुबारक हुजे। ॾिसो, शहबान, रमज़ान ऐं ॿिए बि जेके अहिड़ा असां इस्लामिक जेके डेज़ ईंदा आहिनि, इहे असां लाइ हिकिड़ा बोनस टाइप ईंदा आहिनि। जीअं अलाह साईं जी तरफ़ हिकिड़ो पैकेज हूंदो आहे त तव्हां जेको आहे पंहिंजे सवाब में जेको इज़ाफ़ो कयो, तव्हां पंहिंजी नेकियुनि में इज़ाफ़ो कयो। असांजो जेको रजिस्टर आहे, जेके ॿई अमालनामा असांजा लिखनि पिया फ़रिश्ता, तॾहिं में असांजे जेके आहिनि सुठा ई भलाई जो जेको फ़रिश्तो आहे, उहो जेको पंहिंजी लिस्ट जेको आहे असांजो जनरल जेको रजिस्टर आहे, उहो असांजे सुठे अमालनि सां भरे छॾे। त कोशिशि कंदा कयो त हीअ जेके भलारा महीना, हुननि में हिकिड़ी नेकी कंदव त तव्हांखे ॿीं चीड़ ते मिलंदी, डबल ट्रिपल थी मिलंदी। त कोशिशि कयो हिक ॿिए जी मदद कयो ऐं हुन सां गॾोगॾु ख़ासि तौर ते सोचो त तव्हां कॾहिं कॾहिं इंसानु सोचंदो आहे त मुंहिंजो छा आहे, शायदि मुंहिंजी पैदाइश या मुंहिंजो पैदा थियण जो मक़सदु शायदि आउं पंहिंजे लाइ आहियां, या कॾहिं कॾहिं बसि मूंखे पंहिंजे रब खे यादि करण जे लाइ आहे। न, असां सां कंसर्ट थियल काफ़ी सारियूं ज़िंदगी जा अहिड़ा वहिंवार जुड़ियल हूंदा आहिनि, उहे अहिड़ा मक़सद जुड़ियल हूंदा आहिनि जेके कॾहिं कॾहिं इंसानु न सम्झी सघंदो आहे। सभ खां पहिरियों असांजो पहिरियों मक़सदु इहो हूंदो आहे त असां ॿियनि खे ख़ुशि कयूं। अलाह साईं चयो आहे त मुंहिंजे बंदनि खे, जेको मुंहिंजे ॿारनि खे ख़ुशि कंदो, त आउं उनखां वधीक ॿीं ज़ीण ते उनखां ख़ुशि थी करे उनखे हर नेमतुनि खां नवाज़ंदमि। ऐं हमेशह इंसानु इहे पहिरियों फस्ट पहिरियों स्टार्ट ई करे, जॾहिं पंहिंजे घर खे जॾहिं पंहिंजे घर खां निकिरे थो, सुबुह जो आगाज़ अलाह साईं जी ज़िक्र ऐं क़ुर पाक जी तलावत सां करे थो, त हमेशह इहा पॉज़िटिविटी सोचे करे निकिरो त अॼु आउं जेको आहे पंहिंजे जेको आहे ख़ासि तौर ते मिज़ाज जो जेको आहे तहमुल जेको आहे बिल्कुलु नॉर्मल वे रखंदमि। ऐं मुंहिंजे हथां काफ़ी चवंदे जेतिरी चङाई थी सघंदी कंहिंजे लाइ, उहो कोशिशि कंदमि त मुंहिंजे हथां कंहिंजी चङाई थिए। छो त उहो वापसि तव्हांखे कहिड़ी बि लाइफ जे स्टेज में, कहिड़ी बि तव्हांजी मुसीबत में, उहा तव्हांजी नेकी तव्हांखे वापसि थी रिटर्न थी मिलंदी आहे। ऐं जीअं त नाज़रीन, प्रोग्राम सुबह मिराण में तव्हांजो असांजो साथ बि हूंदो फ़ोन कॉल जे ज़रिए। नंबर अनाउंस कंदमि जेको स्क्रीन ते बि ईंदो हूंदो, 02221022855 डायल करे असांजे प्रोग्राम में ज़रूरु शामिलु थींदा। अॼु नाज़रीन, हमेशह जेको प्रोग्राम में जुमे जे हवाले सां ते जेके महिमान असां मौजूदु हूंदा आहिनि, अॼु बि असांजे प्रोग्राम में बहितरीनु जेके आलिम मौजूदु आहिनि, अॼु त नाज़रीन उन्हनि खे भलीकार कंदासीं। असांजा जेके पहिरियां महिमान आहिनि, आलिम मदद अली, तव्हांखे भलीकार। प्रोग्राम सुबह मिराण में माशाअल्लाह तव्हांजी जेकी आहे पढ़ाई जेकी आहे सॼी ईरान क़ौम एजुकेशन तव्हां हासिलु कई आहे। मूंखे इलाही ख़ुशी थिए थी त तव्हां अॼु असांजे प्रोग्राम में शामिलु थियो। तव्हां छा चवणु चाहींदो 3 शहबान जे हवाले सां, जुमे जे हवाले सां, बरकत वारे जेके ॾिहाड़े जे हवाले सां? जुमे जे हवाले सां या माह मुबारक, औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सभ खां पहिरियां त आउं शुक्रियो अदा थो कयां मेहरान टीवीअ जे इंतिज़ामिया जो ऐं भाउ आसम जन जी महिरबानी जो टाइम जी इंतिहाई क़िलत हुजण जे करे बि काफ़ी इसरार खां पोइ हू असांखे हिते वठी आया माह मुबारक शहबान जे हवाले सां। इस्लाम में कुझु जेके नज़रियात आहिनि उहे क़ाबिल ग़ौर आहिनि। हिन इंसान खे जेको हिन दुनिया में मोकिलियो वियो आहे कंहिं मक़सद जे लाइ, कंहिं हदफ़ जे लाइ, उन इंसान खे कुझु सपोर्टेड प्रोग्राम बि ॾिना विया आहिनि। बिल्कुलु। उन्हनि सपोर्टेड प्रोग्रामनि मंझां जेको इस्लाम जो हिकिड़ो नज़रियो आहे, उहो ज़मान ऐं मकान, वक़्त ऐं जॻहूं, उन्हनि खे कुझु ख़ासि अहमियत ॾिनी वई आहे। जहिड़ी तरह मिसाल जे तौर ते मक्का मुकर्रमा आहे, हला इंसानु नमाज़ पढ़ंदड़ त साॻियो ई इंसानु जेको हिते बि नमाज़ पढ़े थो ऐं मके में बि नमाज़ पढ़े थो, पर जेका नमाज़ इंसानु हिते 2 रकातूं पढ़े थो, उन्हनि 2 रकातुनि जो सवाबु 2 रकातूं ई ॾिनो वञे थो। बिल्कुलु। पर इहा साॻी नमाज़ 2 रकातूं अगरि काबतुल्लाह में अदा थो करे त उनजो 1000 रकात जे तौर ते इनाम ॾिनो वञे थो। त इन में उन मकान ऐं उन जॻह जो जेको आहे सो उनजी इन्वॉल्वमेंट आहे, इन में बाक़ाइदे उनखे अहमियत आहे, हिकिड़ी ख़ुसूसी ॾिनी वई। अहिड़ी तरह ज़मान खे बि इस्लाम में हिकिड़ी मख़सूस अहमियत ॾिनी वई आहे। कुझु औक़ात, कुझु घड़ियूं अल्लाह रब्बुल आलमीन अहिड़ियूं ख़लकियूं आहिनि जेके इंसान जे अमाल जे लाइ सपोर्टेड घड़ियूं आहिनि। उहे उनखे ॿीणो टीणो करे जेको आहे सो सवाब में ऐं नतीजे में पेश थियूं कनि। जहिड़ी तरह शब क़द्र मिसाल, क़ुरान हकीम उन राति जे लाइ, हिकिड़ी राति जे लाइ पाण थो फरमाए, ख़ैरुम मिन अल्फ़ि शहर, 1000 महीननि खां बहितर आहे हिकिड़ी राति। ख़ूब रातियूं रातियुनि जहिड़ियूं आहिनि, पर उन हिकिड़ी राति खे एतिरी जेका वैल्यू ॾिनी वई आहे, या जेको इहो जुमिलो फरमायो थो वञे क़ुरान में त 1000 महीननि खां बहितर आहे, त उनजी बहितरीअ जो ताल्लुक़ को न को इंसान जे अमल सां थो जुड़े पियो। त उहा राति इंसान जे अमाल खे 1000 महीननि जे बराबरि खणी वञी सघे थी पई। अहिड़ीअ ई तरह शौबान जो महीनो अक़मौला सैयद साजिदीन ज़ैनुल आबिदीन अलैहिस्सलातु वस्सलाम जन जे फरमान मुताबिक़
सलावत शौबानिया जे उनवान सां हिकिड़ी दुआ आहे जेका इमाम ज़ैनुल आबिदीन अलैहिस्सलातु वस्सलाम जन खां रिवायात में आई आहे। उन में मौला जन फरमाइनि था अल्लाह सां मुखातब थी करे हाज़ा शहरु नबीयक, परवरदिगार ही शौबान जो महीनो मंसूब आहे तुंहिंजे पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़ात सां। शौबान जे महीने खे असलन मोहम्मद आल मोहम्मद अलैहिस्सलाम जो महीनो चयो वियो आहे। त इन शौबान जे महीने में जेकी इवेंट्स आहिनि या जेको आहे सो इन शौबान जे महीने में हथा के जेके रोज़नि जो मुस्तहब अमल ॿुधायो वियो आहे त इहो हिकु हिकु रोज़ो 60,000 रोज़े जे बराबरि सवाब थो खणे पियो। वरी इन शौबान जे महीने सां गॾोगॾु जुमअतुल मुबारक जो ॾींहुं, जुमअतुल मुबारक त इस्लाम में उहो ई मुबारक ॾींहुं जेको आहे सो बयानु कयो वियो आहे क़ुरान हकीम में। नमाज़ जुमा जे एतबार सां जेका ख़ुसूसी दावत ॾिनी वई आहे, हिकु शौबान ख़ुदि अज़ीम महीनो, वरी शौबान सां गॾोगॾु जुमअतुल मुबारक जो ॾींहुं, वरी इन सां गॾोगॾु जेके इवेंट्स इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी विलादत, शहनशाह वफ़ा जो पुरनूर विलादत बासआदत जो हिकिड़ो ॾींहुं, इन एतबार सां शौबान हिकिड़ी ख़ासि अहमियत रखे थो। बिल्कुलु तव्हां सां अञा मज़ीद कंटिन्यू कंदासीं, लेकिन तव्हां सां गॾोगॾु असांजा ॿिया बि महिमान मौजूदु आहिनि, क़सीदा ख़ान आहिनि, अचो त नाज़रीन उन्हनि खे वेलकम कंदासीं। माता हुसैन तव्हांखे जेको आहे भलीकार प्रोग्राम सबब मेराण में ऐं चाहींदमि त असांजे प्रोग्राम जे आगाज़ में तव्हां क़सीदा बिस्मिल्लाह सां आगाज़ कयो। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सभ खां पहिरियां बेहद शुक्रगुज़ार आहियां मेराण टीवी ऐं भाउ आसिम जो, जिन्हनि मूंखे हिते मौक़ो ॾिनो ड्यूटी पेश करण जो। ऐं ॿी त सभ खां पहिरियां सभिनी मोमिननि खे, सॼे आलम इस्लाम खे जश्न इमाम हुसैन अलैहिस्सलाम ऐं सरकार गाज़ी अब्बास जे विलादत जूं मुबारकबाद पेश करियां थो। सभ खां पहिरियां पंहिंजी इबादत जी इब्तिदा नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी नात मक़बूल खां शुरू कंदुमि। करम जो आसायो मिठे मुस्तफ़ा जे, करम जो आसायो खुदा जंहिंखे जगले, खुदा जंहिंखे जगले रहमत बणायो मिठे मुस्तफ़ा जे, करम जो आसायो। हुसैनो हसन जा खयां नाज़ केॾा, हुसैनो हसन जा खयां नाज़ केॾा, नबीअ पाण खे आ सवारी बणायो मिठे मुस्तफ़ा जे, करम जो आसायो। नबीअ जी मोहब्बत जी आहे तकाज़ा, नबीअ जी मोहब्बत जी आहे तकाज़ा, न बातिल सां हरगिज़ कॾहिं हथ मिलायो मिठे मुस्तफ़ा जे, करम जो आसायो। मुहम्मद जा जेकी हुआ जानी दुश्मन, मुहम्मद जा जेकी हुआ जानी दुश्मन, नबी तिन लाइ माफ़ीअ जो दरिया वहायो मिठे मुस्तफ़ा जे, करम जो आसायो। लिखे छा हुसैनी उन्हीअ जी सना में, करण जंहिंजी तारीफ़ क़ुरान आयो मिठे मुस्तफ़ा जे, करम जो आसायो। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद।
माशाल्लाह, जज़ाकल्लाह जज़ाकल्लाह। अच्छा ॾिसो त जीअं अल्लामा साहब चया त वाकई आऊं बि हमेशह चवंदी आहियां त कुझु अहिड़ा ॾियारा हूंदा आहिनि जंहिंमें असांजा कुझु नेक कम जेके असांखे बोनस जी सूरत में मिलंदा आहिनि डबल ट्रिपल थी करे, त कोशिशि कंदा कयो त चलो ठीकु आहे इहे ॾियारा त असांखे नसीब में आहिनि, असां ख़ुशि नसीब आहियूं त असां जेको आहे पाण नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी उम्मत मां आहियूं, असां सभु खां वॾी त शुक्रगुज़ार आहियूं त असां मुस्लमान आहियूं। काफ़ी दुनिया में कुझु अहिड़ा बि रिलीजियस आहिनि जेके ॾिसी करे हिकदमि सां असांजे दिलि मां आवाज़ अचे या अलाह तुंहिंजो शुकुर आहे त तूं जेको आहे असांखे एतिरो ख़ूबसूरत एॾो सुहिणो एॾो पीसफुल जेको आहे मज़हब में असांखे पैदा कयो आहे। त इहे अहिड़ी जेकियूं शुकराने जा जेके अलाह साईं जेतिरो हर नेकी ते असां शुकुरु कंदासीं, ॾिसो दुनिया में त अलाए छा छा थिए पियो, हर इंसानु पंहिंजे पर में इहो सोचे त जेको ठीकु आहे मूं वटि आहे छा, ऐं मूंखे अलाह साईं कहिड़ी शयुनि में ॾिठो नवाज़ियो आहे, मूंखे छा रहण लाइ हिकिड़ी मथे ढकण लाइ को सुठी छित आहे, या हलो फिरण लाइ को गाॾी आहे, या कन्वेंसनी शइ, इहे सभु शयूं जेकियूं आहिनि अलाह साईं जी वॾियूं नेमतूं आहिनि। इन्हनि ते जेतिरो शुकुरु कंदा वेंदो बजाए तव्हां ॿियनि जा महल ॾिसी करे पंहिंजी जेकी बि ॾिनल शइ ते नाशुक्री कंदो त यकीननि अलाह साईं नाराज़ थींदो। तव्हां छा चवणु चाहींदो आलिम साहब? ये बिल्कुलु तव्हां सही था फरमायो, जेको कुझु तव्हां चओ था पिया त दुनिया जे हिसाब सां दुनिया हिकु महदूद पीरियड जी हयात आहे। बिल्कुलु हाल 40 साल 50 साल 60 साल या 100 साल इंसान जेको हिन दुनिया में दुनियावी सहूलियतुनि जे एतबारात सां मथीं लेवल ते थो रहे, उनजी बि ज़िंदगी गुज़रे थी। जेको ग़रीब आहे, मिसकीन आहे, हेठें तबक़े जो माण्हू आहे, उनजी बि ज़िंदगी गुज़रे थी। असुल जेका मुहिम तरीन शइ आहे उहा इहा आहे त हिन दुनिया में जेको कुझु असां आया आहियूं, इस्लाम जेको असांखे हिते कॉन्सेप्ट अचे ॾिनो आहे त इस्लाम हिन दुनिया खे इंसान जी एंड कोन थो सम्झे, त जेको इंसानु हिते आयो हिते ख़तमु थी वियो, ख़तमु थी वियो। इस्लाम वटि हिकिड़ो तसवुरु आहे अबदी हयात जो, अॻी हयात जो। ऐं हीअ जेके इवेंट्स या हीअ जेके ॾिहाड़ा अहिड़ा मुबारक अचनि था त इहे पैगाम इहो खणी था अचनि त जेकॾहिं असां तुंहिंजी सपोर्ट करणु आया आहियूं हिननि ॾींहंनि में, त इन्हनि ॾींहंनि मां पूरो पूरो तव्हां फ़ाइदो वठी करे कुझु एतिरो कुझु तेज़ीअ सां हासिलु कयो जेको तव्हांजी उन अबदी हयात जे लाइ को सामान ठही सघे। दुनिया त बिल्कुलु जीअं तव्हां पाण फरमायो त इहो अझो इंसान खे जेको हिते मिले थो इहो शुक्र जे लाइक़ु आहे। थधी छांव में इंसानु ज़िंदगी गुज़ारे थो, अलाह साईं जा लख अहसान आहिनि। लेकिन ॾुखनि में बि गुज़री थी वञे, सुखनि में बि गुज़री थी वञे, मौत महल त बराबरी थी हितां वञे। जेको अमीर इंसानु आहे उन जे कफ़न में बि जेब कोन्हे का, जेको ग़रीब इंसानु आहे उन जे कफ़न में बि खीसो कोन्हे को। वञनि त ॿ ई ॼणा इहो सफ़ेद कपिड़ो पाए था, लेकिन कमाल वारा इंसान उहे आहिनि जेके हिन हयात ज़िंदगीअ खे इज़त सां गुज़ारण सां गॾोगॾु को पंहिंजो बंदोबस्तु अहिड़ो करे सघूं जेको बंदोबस्तु असांखे उन अबदी हयात में बि कमु ॾेई विझे। ऐं हीअ अलाह साईं जा अहसान आहिनि जो अहिड़ा महीना हर साल असांजे ज़िंदगीअ में बार बार रिपीट था थियनि, अहिड़ा ॾींहं बार बार उन जे इनायतुनि सां असांजे हयात में अचनि था ताकी इहो इंसानु इन्हनि मां कुझु फ़ाइदो वठी करे पंहिंजे अबदी हयात जे लाइ कुझु गॾु करे सघे। बिल्कुलु बेशक यकीननि जीअं न त अलाह साईं असांखे हिकिड़े इम्तिहान त अधु मोकिलियो आहे, या वरी ईअं त बाबा तव्हां पंहिंजे लाइ जेको समेटे सघो था समेटे समेटो, पंहिंजे लाइ जेके बि अमाल नामा ॿोरी में बंदि करे हिकु बहितरीनु लतीफ़ जे उन मशहूरु शेर जी चवाणीअ वांगुरु त पोखणी अथी त पोख न त वेंदई मुंद चढ़ी, बिल्कुलु पाणी थींदई पोयरो सड़ी थींदई सोक, जिते लुणंदो सारो लोक उते सिकंदे हिकु संग लाइ। सो इंसानु ज़ाहिर आहे हिन दुनिया में ख़ुदाई इंसान बि अचनि था जेके महिनतूं करे पंहिंजा मक़ाम हासिलु करे था वञनि, उन्हनि जो अचण ई असांजे लाइ नमूने अमल आहे त इंसानु हिते कुझु अहिड़ो को पंहिंजो आज़ूको ऐं सामान कठो करे जेको इंसान खे हिन हयात सां गॾु ॿिए जहान ते अलामा साहिब आउं कंटिन्यू कंदुमि, लेकिन हिकिड़ी शॉर्ट कमर्शियल ब्रेक खां पोइ। नाज़रीन हीअं हलूं था शॉर्ट कमर्शियल ब्रेक ते, काॾे न वञिजो, असां सां गॾु रहिजो। वेलकम बैक नाज़रीन तव्हांजो असांजो साथ बि हूंदो फ़ोन कॉल जे ज़रिए। नंबर अनाउंस कंदमि जेको स्क्रीन ते बि ईंदो हूंदो 02221022855 डायल करे असांजे प्रोग्राम में ज़रूरु शामिलु थींदा। अगरि इन केस तव्हां को बि असांजे मेहरान साहिब जो प्रोग्राम मिस थो थी वञे त असांजे यूट्यूब ते मेहरान टीवी ऑफिशियल जेको चैनल आहे उनखे तव्हां लाइक करे सब्सक्राइब करे ॾिसी सघो था। असांजे हर जेके बि प्रोग्राम्स आहिनि उते अवेलेबल आहिनि, छा ही सुबुह मेहरान प्रोग्राम बि तव्हां जेको आराम सां इंजॉय करे सघो था। ऐं जीअं तव्हांजी ॻाल्हि हले पई त वाक़ई इंसानु जेको आहे पंहिंजे जेको ॿ जहान अलाह साईं हमेशह असांखे ॿुधाइनि त जेको आहे पंहिंजा सुठा अमाल नामा खणी वञनि बहितरीन ॻाल्हि आहे। ऐं नमाज़ जी केतिरी फज़ीलत ॿुधाई आहे त उहो बि ॾिसो त जीअं वक़्तु गुज़री थो वञे त पोइ
इंसान खे यादि ईंदो त शायदि हाणे मूंखे जेको पंहिंजे अलाह खे रब खे यादि करणु घुरिजे ऐं जिते ख़बर अथई जेतिरी नौजवान जे सजदे में जेकी नेमतूं आहिनि बरकतूं आहिनि ऐं हिकिड़ो सजदो जेको अलाए हज़ार सजदे जे बराबरि आहे उअं हिकिड़े बुज़ुर्ग जो हिकिड़े कमज़ोर इंसान जे सजदे जो माना हिकिड़ो ई सजदो हुजे कणिक जो माना हिकिड़ो ॾिसो हा असांजे इस्लाम में कहिड़ी शइ हर कोई बैलेंस आहे ऐं हर शइ खे माना उन प्रायोरिटी सां उन पोइ सां जेकी अलाह साईं नवाज़ी आहे इन ॻाल्हि खे बि कंटिन्यू कंदासीं लेकिन अॼु शहबान जो जेको बरकत वारो महीनो आहे उन हवाले सां अलामा साहिब पंहिंजी अञा वधीक जेके बरकतुनि जे हवाले सां फज़ीलत जे हवाले सां पुछंदासीं जी जी अलामा साहिब शौबानुल मुअज़्ज़म जे हवाले सां इस्लाम जे तालीमाती ढांचे में जेके उसूल ऐं क़ानून असांजे हवाले कया विया आहिनि उन्हनि खे ॿिनि हिसनि में तक़सीम करे सघिजे थो हिकु इंसान खे शौबान जो महीनो गुज़ारणु कीअं घुरिजे इस्लाम उन जे मुतअलिक़ पंहिंजो कहिड़ो नज़रियो पेश थो करे सही इन करे जो इस्लाम जेके नज़रियात खणी थो अचे जेके इवेंट्स या जेके ॾींहं इस्लाम बाबरकत खणी थो अचे त उन्हनि जे तौर तरीक़ो गुज़ारण जो बि इस्लाम खे पाण खे ई एक्सप्लेन करणु घुरिजे त तव्हां खां मां कहिड़ियूं उमेदूं थो रखां तव्हां खां मां कहिड़ियूं तवक़ुआत थो रखां त हिननि ॾींहंनि खे तव्हांखे कीअं जेको आहे सो मल्हाइणु घुरिजे उन उनवान सां बि मां बहितर आहे त बजाए पंहिंजे तरफ़ां कुझु चवण जे मासूमीन अलैहिस्सलातु वस्सलाम जे रिवायात में शौबान जे हवाले सां हिकिड़ी मख़सूस सलवात जेका अक़मुल इमाम ज़ैनुल आबिदीन अलैहिस्सलातु वस्सलाम जन खां नक़िल कई वई आहे सलवात शौबानिया जे उनवान सां इन सलवात शौबानिया में अक़मुल सैयद साजिदीन अलैहिस्सलातु वस्सलाम जन मुरसल आज़म सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेके लक़द कान लकुम फ़ी रसूलिल्लाहि उस्वतुन हसना आलम इस्लाम छा आलम इंसानियत जे लाइ जेके नमूने अमल बणिजी आया जेके आइडियल बणिजी आया जिन जी तर्ज़ ज़िंदगी न फ़क़ति आख़िरत सां ताल्लुक़ पई रखे बल्कि सुहिणी ज़िंदगी दुनिया जी गुज़ारण जे लाइ ऐं नजात वारी ज़िंदगी आख़िरत जी गुज़ारण जे लाइ हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन आइडियल बणिजी आया उन सरदार जो ई शौबान जे महीने में उन्हनि जी सीरत छा हुई उहे पंहिंजे मुबारक हयात में शौबान कीअं गुज़ारींदा हुया छो जो शौबान उन्हनि जी ज़िंदगीअ में बि ईंदो रहियो उनखे अक़मुल सैयद साजिदीन अलैहिस्सलाम जन जेको आहे सो कोड था कनि पंहिंजे सलवात शौबानिया जे अंदरि हाज़ा शहरु नबीक सैयद रुसुलिक परवरदिगारा ही शौबान जो महीनो जेको आहे इहो तुंहिंजे पैगम्बर आज़म जो महीनो आहे सैयद रुसुलिक हिकिड़ी हैसियत था ॿुधाइनि त तुंहिंजे उन पैगम्बर जो महीनो आहे जंहिंखे तूं पंहिंजे रसूलनि ऐं अंबिया में सरदार जी मंज़िल ॾेई करे मोकिलियो आहे सैयदुल मुरसलीन जो महीनो आहे इन में फरमाइनि था त कान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम यदअब फी अयामिही व लयाली फी सियामिही व क़ियामे यदअब ज़बान अरबिया में हिकिड़ी अहिड़ी आदत खे चइबो आहे जेका आदत इंसान जे वजूद जो हिसो बणिजी वञे धार थियण जहिड़ी न हुजे जुदा थियण जहिड़ी न हुजे एतिरी हुन प्रैक्टिस कई हुजे जो उहा इंसान जे हाणे ज़ात में समाइजी वञे मूंखे एतिरो ई कंटिन्यू कंदमि माज़रत सां अलामा साहिब हिकिड़ी कॉल ऐं कॉल रिसीव करे वेठा हलो अस्सलाम वालेकुम हेलो हेलो अस्सलाम वालेकुम हेलो हेलो शायदि असांजी कॉलर जेके आहे कॉल करे विसरी विया जी जी बिस्मिल्लाह प्लीज़ सॉरी टू इंटरप्ट त इहो दब ज़बान अरबी में अहिड़े क़िस्म जी आदात खे चयो थो वञे जेका आसानीअ सां इंसान खां धार न थी सघे कान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यदअब शौबान जे महीने में हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी कंटिन्यूअसली हिकिड़ी आदत हिकिड़ो मिज़ाज बणियल हूंदो हो त हू ॾींहं जो अक्सर रोज़े जी हालत में गुज़ारींदा हुआ ऐं राति जो अक्सर क़यामो नमाज़ो पंहिंजे पालणहार जे ज़ात जे आॾो सजदे ऐं सुजूद में गुज़ारींदा हुआ ज़ाहिर आहे जेकॾहिं शौबान जो महीनो असांजे हयातीअ में अचे थो ऐं अल्लाह रब्बुल आलमीन इहे मवाक़े असांखे हर साल अता करे थो त इन क़िस्म जी सीरत पैगम्बर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी असांजे लाइ रहनुमाई थी करे त इंसान हिन महीने में इबादात ॾे कुझु वधीक तवजो ॾिए इंसान हिन महीने में पंहिंजे दुनिया जे उमूर खे हलाइण सां गॾोगॾु आम रूटीन खां हटी करे हिन महीने जे फ़यूज़ात मां कुझु फैज़याब थियण जे लाइ महिनत करे इन करे शौबान जे महीने में वरी ख़ुसूसन जेके शख़्सियतूं आयूं आहिनि ख़ुसूसन जेके हस्तियूं आयूं आहिनि ख़ुसूसन इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम जन जी विलादत बासआदत ख़ुसूसन इमाम ज़माना महदी बरहक़ इमाम अजल्लल्लाहु फ़रजहु शरीफ़ जन जो 15 शौबान ते अचणु
یہ जहिड़ो शौबान जे महीने के 14 चंड हणी था छॾनि, जेको महीनो अॻे ई अलाह जे निगाह में अज़ीम महीनो हुयो, वरी उन्हनि में अहिड़ियुनि हस्तियुनि खे मोकिले करे बशरियत खे मुतवजह करणु, जहिड़ो कि न महीने जे ऐं ज़मान जे फज़ीलतुनि में 14 चंड लॻी था वञनि असांजे सिंधीअ जे बक़ौल। इन करे शौबान जो महीनो हिकु इज़तुनि ऐं अज़मतुनि वारो महीनो आहे ऐं इत्तिफ़ाक़ चइजे, हालांकि इत्तिफ़ाक़ जो लफ़्ज़ अलाह जी डिक्शनरीअ में कोन्हे। मां इन हिकिड़े लफ़्ज़ जी वज़ाहत कंदो हलां हिकिड़े मिंट जे लाइ। जी जी बिल्कुलु। त इहो जेको असां वटि लफ़्ज़ इस्तेमालु टर्म यूज़ थो थिए, इत्तिफ़ाक़, अचानक, ओचितो थी पियो, इन्हनि सभिनी जी बुनियाद आहे ला इल्मी। छो जो असांखे फ्यूचर जो जेको आहे सो इल्मु कोन्हे, पोइ असांजे लाइ साम्हूं को अगरि अचानक को हादिसो पेश अची थो वञे त असां फ़ौरन था चऊं साईं ओचितो हीअं थी पियो, अचानक हीअं थी पियो। अलाह रब्बुल आलमीन वटि इहो अचानक, ओचितो ऐं इत्तिफ़ाक़ वारी शइ अहिड़े नाले सां का शइ ई कोन्हे, छो जो हुनजो इल्मु एतिरो वसी आहे जो हुनजी काइनात हुनजे तदबीर जे मुताबिक़ थी हले पई। इहो जेको इन करे मूं लफ़्ज़ मूंखां इस्तेमालु मूं कयो ओचितो, इहो पंहिंजे सिंधीअ में राइज हुनजे ॿोलियुनि जे हिसाब सां इहो लफ़्ज़ इस्तेमालु कयो। त शौबान में जेका शइ क़ाबिल तवजो आहे उहा इहा आहे त हिन महीने में जेके इवेंट्स आहिनि, जेके विलादतूं आहिनि, उहे तक़रीबन टोटल जूं टोटल विलादतूं उन्हनि हस्तियुनि जूं आहिनि जिन जो गुलदस्तो टोटल गॾिजी करबला में आयो। शौबान जे महीने में टोटल करबला जे अज़ीम हस्तियुनि, हला साइण ज़ैनब सलामुल्लाह अलैहा हुजे, इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी हस्ती हुजे, शहनशाह वफ़ा हज़रत अब्बास इब्न अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलातु वस्सलाम जन जी हस्ती हुजे, अक़मउल्ला ज़ैनुल आबिदीन अलैहिस्सलाम जन जी हस्ती हुजे, हे शहज़ादे अली अकबर जी जेको आहे सो ज़ाते गिरामी हुजे। टोटल किरदार करबला सां लाॻापियल किरदार आहिनि। ऐं वरी अक़मउल्ला इमाम महदी अलैहिस्सलातु वस्सलाम जन जी विलादत बासादत अगरि अचे थी त उहा बि करबला सां रिलेटेड आहे। त उहो जेको नजात इंसानियत जो पैगाम, ज़ुल्म खां नजात जो खणी इमाम हुसैन जन निकिता ऐं इंसानियत जे जेको आहे सो फलाह बहबूद तरक़ी उन कमालात ते पहुचाइण लाइ जेको पैगाम खणी निकिता ऐं इहो करबला जो वाक़ियो पेश आयो, इन जी तकमील अचे इमाम ज़माना जन कंदा। इमाम महदी अलैहिस्सलाम जन जो साॻियो प्रोग्राम हूंदो जंहिंखे पाए तकमील ते अचे पहुचाईंदा। इन उनवान सां जेके बि हस्तियूं शौबान में आयूं आहिनि, जहिड़ो महसूसु पियो थिए त शौबान जो करबला सां को गहरो ताल्लुक़ जुड़ियल हुजे। बिल्कुलु बेशक, बिल्कुलु बिल्कुलु सही अथव। इन ॻाल्हि खे अञा मज़ीद कंटिन्यू कंदासीं, लेकिन असां सां गॾु महताब हुसैन हलूं था उन ॾे। अॼु जे भलारे महीने में एतिरी ख़ूबसूरत जेकी विलादत थियनि पियूं, उन हवाले सां को ख़ूबसूरत जेका असांखे नात या जेको पढ़ी ॿुधाइनि। बिस्मिल्लाह कंदा। मौला हुसैन जी आमद आहे, बिल्कुलु उन जे बारे में मनक़बत वजूद को नो मकान की बका हुसैन हुसैन, वजूद को नो मकान की बका हुसैन हुसैन, शरीयतों की महकती, शरीयतों की महकती फिजा हुसैन हुसैन, वजूद को नो मकान की बका हुसैन हुसैन, हुसैन उतरे ज़मीं पे तो सारे आलों को, हुसैन उतरे ज़मीं पे तो सारे आलों को सुना रही थी तराने, सुना रही थी तराने हवा हुसैन हुसैन, वजूद को नो मकान की
بقا حسین حسین. فرشتے قبر میں نہ جانے مجھ سے کیا پوچھیں. فرشتے قبر میں نہ جانے مجھ سے کیا پوچھیں. رہے گا میرے لبوں پہ رہے گا میرے لبوں پہ صدا حسین حسین. وجود کو نو مکان کی بقا حسین حسین. بہلول جائیں گے محشر تلک یہی لے کر. بہلول جائیں گے محشر تلک یہی لے کر کہ ماں کی گود سے ہم کو کہ ماں کی گود سے ہم کو ملا حسین حسین. وجود کو نو مکان کی بقا حسین حسین. اللہم صلی اللہ ماشاءاللہ ماشاءاللہ جزاک اللہ خیر. پر ناظرین ہی ہم تا شارٹ کمرشل بریک کو کنٹینیو تا کیوں کالے نہ ونجو اس ساں گڈ رہجو. ویلکم بیک ناظرین تव्हांजो असांजो साथ बि हूंदो फ़ोन कॉल जे ज़रिए. नंबर अनाउंस कंदमि जेको स्क्रीन ते बि ईंदो हूंदो 02221028555 डायल के असांजे प्रोग्राम में ज़रूरु शामिल थींदा. अच्छा ॾिसो त असां पंहिंजे ॿारनि खे दुनियावी तालीम बि ॾींदा आहियूं सां गॾु गॾु दीनी तालीम बि ॾींदा आहियूं. अॼु जॾहिं ज़िक्र हले पियो त मूंखे पंहिंजे बचपन जो ॻाल्हि यादि अची वई त जीअं हिननि क़बर जे जॾहिं क़बर में उथारियो वेंदो त तॾहिं कुझु सुवालु पुछियो वेंदो ऐं अलामा साहिबु कुझु आदतुनि जे हवाले सां बि ज़िक्र कयो. त मूंखे यादि आहे मूंखे पंहिंजी उस्तानी जॾहिं क़ुर शरीफ़ पढ़ाईंदे क़ुर पाक पढ़ाईंदे हिकिड़ी ॻाल्हि चई त तव्हां पंहिंजे अंदरि जेको आहे कलमे जी आदत विधा कयो ख़ासि तौर ते सुम्हण जे टाइम. जॾहिं तव्हां सुम्हो था त तव्हां कलमो पढ़ंदा कयो. जॾहिं तव्हां उथो था तव्हां कलमो पढ़ंदा कयो. इन सां छा थींदी त हिकिड़े इंसान में आदत पइजी वेंदी जीअं अलामा साहिबु चयो त हुनजे वजूद जो हिसो थी वेंदो. जॾहिं तव्हांजो रूह कब्ज़ थींदो त तॾहिं तव्हांजी ज़बान ते कलमो हूंदो. वरी जॾहिं तव्हांखे फ़रिश्ता उथारींदा त ओॾी महिल ई ऑटोमेटिकली जॾहिं तव्हां उथारींदा त तव्हांखे उथण में आदत में कलमो हूंदो त तव्हां ओॾी महिल ई कलमो पढ़ंदो. त वाक़ई इहे कुझु नंढियूं नंढियूं आदतूं हूंदियूं जेके असां पंहिंजे ॿारनि खे तरबियत जे हवाले सां दीनी सां गॾोगॾु दुनियावी तालीम सां गॾोगॾु दीनी तालीम बि असां ॾियण जी ज़रूरत हूंदी आहे. त इहे नंढियूं नंढियूं ॻाल्हियूं जॾहिं ॿारनि खे हिन महिल ज़हन ते विझनि त पोइ यकीननि जीअं हाणे मूंखे बि हीअं काफ़ी खोड़ सारियूं ॻाल्हियूं जेके हिन हवाले सां यादि हूंदियूं आहिनि त ईअं आऊं बि जेके यकीननि ॿियनि जेके ॿारनि खे ॿियनि खे हू शेयर करणु ज़रूरी आहिनि. अच्छा अलामा साहिबु आऊं तव्हां ॾे ईंदमि. अलामा साहिबु जीअं हेॾा जेके ख़ूबसूरत जेके विलादतुनि जे हवाले सां ॿुधायो था आऊं तव्हांखे पुछणु चाहींदमि त अलामा हुसैन जी विलादत जे हवाले सां तव्हां मूंखे ॿुधायो उन्हनि जी ख़ासि तौर ते पैदाइश वक़्तुनि जी तरबियत जे हवाले सां ऐं उन्हनि जे मिज़ाज जे हवाले सां कुझु अहिड़ी ख़ूबसूरत ॻाल्हि यकीननि जेके असां व्यूवर्स खे न वाक़ई सम्झ में अचे त यकीननि असां हिननि जी अगरि पंहिंजी आइडियल शख़्सियत ठाहियूं त असांजी ज़िंदगी केतिरी आसान थी वेंदी. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. ॾिसो आका मौला इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम जंहिंजी शख़्सियत हुजे या का ॿी शख़्सियत हिकिड़ी शइ जेका अॼुकल्ह जो मुआशिरो क़बूलु कयूं वेठो आहे जंहिंखे साइंस प्रूव कयूं वेठी आहे साबित कयूं वेठी आहे न रुॻो इस्लामी तालीमात बल्कि साइंस बि इन जाइ ते पहुती आहे. कुझु सिफ़तूं कुझु ख़ासियतूं कुझु शयूं इंसान में मौरूसी तौर ते हैबिचुअली ख़ानदानी तौर ते ट्रांसफ़र थियूं थियनि मुंतक़िल थियूं थियनि. जहिड़ो की अॼुकल्ह असांजे दौर में कुझु बीमारियुनि जे लाइ जेको आहे सो अहिड़े क़िस्म जूं शयूं क़ाबिल क़बूल आहिनि मुआशिरे में. डॉक्टर साहिब आहिनि अहिड़ियूं ॻाल्हियूं था कनि कंहिंखे कुझु शुगर थी पए मिसाल जे तौर ते त भई हेरिडिटीअ में आहे जेको आहे सो ख़ानदानी तव्हां ॾे आई आहे. पोइ कुझु शयूं अहिड़ियूं आहिनि जेके इंसान ॾे ख़ानदानी मीरास मां बि मुंतक़िल थियनि थियूं. सभ खां पहिरियों नुक़्तो त क़ाबिल ग़ौर इहो आहे त आका मौला इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम जन जे शख़्सियत जे हवाले सां अगरि उन्हनि जे ख़ानदान ते नज़र कई वञे त नानाणे ख़ानदान खां मिसाल जे तौर ते माउ जे उनवान सां सैयदा ताहिरा सलामुल्लाह अलैहा
जिन जे लाइ अलाह गवाही पियो थो ॾिए इन्नमा युरिदुल्लाहु लियुज़हिबा अन्कुम अर्रिजस अहलल बैत व युतहिरकुम ततहीरा। सैयदा सलामुल्लाह अलैहा तहारत जो महवर हुई, बीबी मासूमा हुई पंहिंजे ख़िलक़त में। मुंहिंजी साइण हिकु अहिड़ी माउ हुजे। वरी उन्हनि अञा सिलसिलो जे मथे खणी वञो त आक़ामुल इमाम हुसैन अलैहिस्सलाम जन जी नानी माना अमड़ जे पासे ॾांहुं जेको सिलसिलो मथे थो वञे, साइण ख़दीजतुल कुबरा, साइण मलिकतुल अरब, जंहिंखे अलाह इहो शरफ़ इनायत कयो जो सैयदुल मुरसलीन जे हमसरीअ में अची सघियूं ऐं सैयदुल मुरसलीन जो शरीक हयात बणिजी सघियूं। इहे जेको आहे सो नाने जे पासे ॾांहुं त ख़ुदि जेको आहे सो हिकिड़ी अहिड़ी हस्ती जंहिंजे लाइ अलाह क़ुर में पाण त फरमाए इन्नका लअला ख़ुलुक़िन अज़ीम, जंहिं किरदार जे अज़मत ते पैगम्बर तुंहिंजी ज़ात मां अलाह खे नज़र थी अचे, अहिड़ो मिसाल त ॿियो कोई मिले ई कोन थो। पोइ हिकु अहिड़ो घराणो बाबे जे एतबार सां आक़ामुल्ला अमीरुल मोमिनीन अलैहिस्सलातु वस्सलाम अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलाम जन जी हस्ती, त अहिड़े ॿार में मोरूसी तौर ते जेको आहे सो हेरिडिटीअ में कहिड़ियूं कहिड़ियूं जेको आहे सो क्वालिटियूं मुंतक़िल थियूं हूंदियूं, कहिड़ियूं सिफ़तूं जेको आहे सो मुंतक़िल थियूं हूंदियूं। हिक तरफ़ खां त इहे शराफ़तूं, इहे कमाल जेके मोरूसी तौर ते ख़ानदानी तौर ते इमाम हुसैन जे वजूद में मुंतक़िल थिया। ॿी शइ जेका इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम जन जे लाइ ख़ुसूसी शइ बयानु कई वई आहे रिवायात में, अहले सुन्नत वटि बि, अहले तशय्युअ जे मकतब में बि, आलम इस्लाम में जेका शइ नुमायां थी करे इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी हस्तीअ खे, उहो आहे त आक़ामुल इमाम हुसैन जन जे विलादत जे वक़्तु सभ खां पहिरियां जेको अमल अंजाम ॾिनो वियो उहो हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन पंहिंजी मुबारक ज़बान इमाम हुसैन खे चूसराई आहे। यानी इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम जन सैयदा ताहिरा जहिड़ी अम्मा जे हूंदे कंदे पंहिंजे वजूद जी नशो नमा में वधीक किरदार इमाम हुसैन जीअ में माउ जे थञ खां मुरसल आज़म जे ज़बान चूसराइण जो रहियो आहे। अच्छा ॾिसो, हिकिड़ी शइ जेका क़ाबिल गौर थी वञे, इहो वाक़ियो त पेश थी वियो तारीख़ में त सैयदुल मुरसलीन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन इमाम हुसैन खे ज़बान चूसराई। असरात कहिड़ा मुंतक़िल थिया। असां नंढा हूंदा हुआसीं, असांखे बचपन में इस्लामियात में हिकिड़ो वाक़ियो पढ़ाईंदा हुआ त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खे जॾहिं बीबी हलीमा सअदिया खणण आयूं ऐं उहे रिज़ाअत जे लाइ खीर पियारण जे लाइ वठी वयूं ऐं अरब जे मुआशिरे जे मुताबिक़ ॿारनि खे वठी वेंदा। हालांकि इहो तारीख़ जो हिकिड़ो हिसो लिखियो अथनि, केतिरी हक़ीक़त आहे केतिरे हद ताईं आहे इन खां फ़िलहालु हटी करे, पर इहो जेको कुझु असांखे पुराणे निसाब सिंध टेक्स्ट बुक बोर्ड जे निसाब में असांखे यादि आयो जॾहिं पढ़ाईंदा हुआ बचपन में, त उन में हिकिड़ी शइ कोड कराईंदा हुआ। उहा इहा हूंदी त लिखनि था त बीबी हलीमा सअदिया जंहिं जानवर ते चढ़ी मके पहुतियूं हुयूं उहा ॾाची या जेको बि जानवर हो उहो अभरो हुयो। हा, उन जे हलण में जेको आहे सो ताक़त तवानाई एतिरी न हुई। या बीबी जे घर जा जेके हालात हुया त उते वण सुकी चुका हुआ, बीबी जे जेके जानवरनि वटि थञ कोन हुई, खीर कोन हो। पोइ वरी लिखनि था त ॿई मकतब गॾे त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे बीबी हलीमा सअदिया जीअं ई पंहिंजे हंज में खयो ऐं उन जानवर ते वेठियूं त उहो जानवर जेको आहे तेज़ थी वियो ऐं ॻोठ जे ॿियनि जेको आहे सो सभिनी आयल मुसाफ़िरनि खां तेज़ीअ सां अॻिते पियो निकितो वञे। इहो छाजो असरु हो? ख़ूब जेकॾहिं इंसान इन ते गौर करे त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अगरि बीबी हलीमा सअदिया जे हंज में अचे त उन जे वजूद जूं एतिरियूं बरक़ात जेको आहे सो मुंतक़िल थियूं थियनि, एतिरा असर मुंतक़िल था थियनि जो ॾाचूं अभरनि मां तेज़ थी थियूं वञनि, वण सरसब्ज़ थी था वञनि, जानवरनि में थञ अची थी वञे त ख़ूब जंहिं ॿार खे ख़ुदि मुरसल आज़म पंहिंजी ज़बान चूसराई हुजे, जंहिंजे वजूद में हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो लाब दहन वियो हुजे, जंहिंमां नशो नमा थी हुजे इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी, उन वजूद में केतिरियूं बरकतूं अचणु घुरिजनि, उन ॿार खे छा ठहणु घुरिजे मुआशिरे में। इन करे मुंहिंजो ख़्यालु आहे हिकिड़ो जुमिलो चवंदुसि त इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम जी तरबियत ते त मां अर्ज़ु कयां ई अथो त मुरसल आज़म सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन उन्हनि जी पाण तरबियत कई, पर इन अमल वारे दुनिया जे तरबियत खां पहिरियां ई लाब दहन जे ज़रिए हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जहिड़ो पंहिंजे वजूद जा कमाल इमाम हुसैन ॾे मुंतक़िल कया हुजनि, जहिड़ो सैयद शुहदा जे वजूद में रसूलुल्लाह जेको आहे सो पंहिंजूं ख़ासियतूं ट्रांसफर कयूं हुजनि। उन हस्तीअ खे बि ठाहिण बि अहिड़ो घुरिजे, उन लाइ जुमलात बि अहिड़ा आहिनि त अशबहुन नास बिरसूलिल्लाह,
आक़ामुल इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम जन जो किरदार या आक़ामुल इमाम हुसैन जन जी सूरत और सीरत उहा एतिरी त बाकमाल ठही आई जो माण्हू चवंदा हुआ त मुरसल आज़म सां शबीह तरीन शख़्सियत इमाम हुसैन अलैहिस्सलाम जिन जी शख़्सियत हूंदी हुई। ही त उहे कमालात हुया जेके फिज़िकली तौर ते ऐं हेरेडिटीअ में कुझु जेको आहे इमाम हुसैन ॾे पंहिंजे ख़ानदान मां मुंतक़िल थिया ऐं कुझु कमालात सैयदुल मुरसलीन जन पंहिंजी ज़बान चूसराए इमाम हुसैन अलैहिस्सलाम खे पंहिंजे वजूद मां ट्रांसफ़र कया ओॾांहुं ऐं उन खां हटी करे पोइ अचे थो तरबियत जो उनसुर। अच्छा 7 सालनि ताईं इहो बेस्ट पीरियड हूंदो आहे न ॿार जे माना हाफ़िज़े जो। इन पीरियड में ॿार ॿुधी एतिरो नाहे सिखी सघंदो जेतिरो हू ॾिसी सिखंदो आहे। इन करे इहो पीरियड इंसान जे तरबियत जे हवाले सां बहितरीनु पीरियड इन हवाले सां आहे त इन ॿार जे साम्हूं असांजे फ़ारसीअ में हिकिड़ो लफ़्ज़ इस्तेमालु कंदा आहिनि समई बसरी, कुझु शयूं ॿुधाइबियूं आहिनि कुझु ॾेखारिबियूं आहिनि। जेको इंसानु फिल्म ॾिसी ऐं स्टोरी यादि करे वेंदो आहे थी सघे थो उहो कंहिं आलिम दीन ऐं मौलवीअ जे कलाक जे तक़रीर मां यादि न करे सघे। ॾिसण सां उहा शइ हुनजे हाफ़िज़े में हिकिड़ी तस्वीर थी ठही वञे कैप्चर थी वञे त इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम जन खे जेके इब्तिदाई ज़िंदगीअ जा मुबारक 7 साल मिलिया उहे 7 ई साल इमाम हुसैन अलैहिस्सलाम खे अक्सर टाइम रसूलुल्लाह जन पाण सां गॾु रखियो। हता की एतिरो मिले थो इहो 3 सालनि ताईं त ज़बान चूसराईंदा रहिया। उन खां पोइ जेके असां वटि हे वाक़िआत मिलनि था त मिंबर ते वेंदा हुआ मस्जिद नबवीअ में हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन इमाम हुसैन खे साण खणी वेंदा हुआ पाण मिंबर ते तशरीफ़ फरमा थी करे तबलीग फरमाईंदा इमाम हुसैन हंज में वेठा हूंदा। अच्छा नमाज़ ते था वञनि इमाम हुसैन अलैहिस्सलाम खे बचपन में ई साण नमाज़ ते वरितियूं था वञनि। इमाम हुसैन अलैहिस्सलाम जन मदीने में मिसाल ॿारनि सां रांदि रूंद था कनि मुरसल आज़म जन जी निगाह थी पए अचनि था अचे पाण जेको आहे इमाम हुसैन अलैहिस्सलाम सां रांदि रूंद खेॾणु शुरू था कनि। हालात जंहिं नंढड़ी उमिरि में जंहिं ॿार जे साम्हूं जेके किरदार तस्वीरी तौर ते हलनि पिया हिकिड़े पासे खां रसूल मुअज़्ज़म जो किरदारु हिकिड़े पासे खां साइण ज़हरा सलामुल्लाह अलैहा जी सीरत ऐं ज़िंदगी हिकिड़े पासे खां अमीरुल मोमिनीन अलैहिस्सलातु वस्सलाम जहिड़ो बाबो। हालात जंहिं ॿार पैदाइश जे ॾींहं खां वठी इन्हनि किरदारनि खे कैप्चर कयो हुजे उन ॿार जे ज़हन जी तस्वीर छा ठहणु घुरिजे उन ॿार खे छा हुजणु घुरिजे। ऐं मां हिकिड़ो ई नुक़्तो जेको मुहिम थो सम्झां अगरि इन ते गौर कयो वञे कुझु शख़्सियतूं अहिड़ियूं आहिनि जिन शख़्सियतुनि जे दुनिया में तरबियत खां अॻे ई उन्हनि शख़्सियतुनि जे कमाल में अलाह जो इरादो इनवॉल्व आहे। अच्छा अलाह जो इरादो इनवॉल्व आहे। मां हिकिड़ी तव्हांखे मिसाल थो ॾियां ॾिसो गौर कयो तव्हां ऐं असांखे अगरि को हिते उहिदो थो मिले दुनिया में त उहो असांजे महिनत करण खां ज़हमतुनि करण खां कोशिशुनि करण खां बाद में थो मिले। तव्हां हाणे तव्हां हीअ महिनत कई आहे तव्हां हिन उहिदे जे लाइक़ु बणिजी सघिया आहियो। इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम जन जी उमिरि मुबारक 5 खां 6 साल हुई जो सादिक़ सिद्दीक़ अमीन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ये जुमला फरमाया इन्नल हसन वल हुसैन सैयदा शबाब अहलिल जन्नह। हाला या अहिड़े क़िस्म जी रिवायत आहे जेका इस्लाम में मुत्तफ़क़ुन अलैहि आहे। अहले सुन्नत वटि बि इहो अक़ीदो मुसलमात जेको आहे सो दीन मंझि आहे असां वटि बि इहो अक़ीदो मुसलमात मंझि आहे क़ाबिल क़बूल अक़ीदो आहे। त 5-6 सालनि जे उमिरि मुबारक में सरकार रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन ये जुमला फरमाया इन्नल हसन वल हुसैन सैयदा शबाब अहलिल जन्नह। हे मुंहिंजा 2 ई बच्चा जन्नत जे जवाननि जा सरदार आहिनि। हू 5 सालनि जे उमिरि में हिकिड़े ॿार केतिरी महिनत कई केतिरो अमल कयो केतिरी ज़हमत कई इन अलाह जी केतिरी बंदगी कई जो सादिक़ सिद्दीक़ अमीन नबी एॾो वॾो उहिदो ॿुधाए छॾियो त तव्हां रुॻो जन्नती न बल्कि जन्नत जे जवाननि जा सरदार आहियो। हो बि त मालूम थो थिए त हिननि जे मक़ाम मंज़िलत में को ख़िलक़त खां ई अलाह जो इरादो शामिल। बिल्कुलु बेशक इन खे मज़ीद कंटिन्यू कंदासीं अलामा साहिब वठंदासीं शॉर्ट कमर्शियल ब्रेक। नाज़रीन ही हलूं था शॉर्ट कमर्शियल ब्रेक ते काॾे न वञिजो असां सां गॾु रहिजो। वेलकम बैक नाज़रीन हिकिड़ी कॉल मौजूद आहे कॉल रिसीव कंदासीं। हेलो अस्सलाम वालेकुम। शायदि कॉल ड्रॉप थी वई। अच्छा जीअं त नाज़रीन ॾिसो त अलामा साहिब काफ़ी मतिलबु एॾा नुक़्ता नज़र जेके असांजे पाण जेके आहिनि वाक़ई
इन्हनि हस्तियुनि जे बराबरि त असां बिल्कुलु बि कोन आहियूं, लेकिन असांजे ईअं इस्लाम में हिकिड़ा आइडियल शख़्सियत आहिनि जेको वॾी असांजे लाइ पंहिंजी इस्लाह जो तरीक़ो पेश कयूं था। उन्हनि जी तरबियत, उन्हनि जो रवैया, उन्हनि जा इथिक्स, उन्हनि जा रूल्स ऐं उन्हनि जा रेगुलेशन्स, उन हवाले सां जीअं हिकिड़े बहितरीनु अंदाज़ आहिनि जेके हिकिड़ी माउ जो किरदारु, हिकिड़ी माउ जी तरबियत, माना हिकिड़ो मेन बेसिक जेको हूंदो आहे न त ॿार जी तरबियत जो उहो शुरू ई जेको आहे पहिरियों माउ जीअं जेको थींदो आहे। ऐं अक्सर तौर ते वालदेन आऊं ॾिठा आहिनि त ॿारनि खे माउ को जेको हमेशह इरिटेट कंदा आहिनि या झलंदा आहिनि त मुंहिंजे जेको मुंहिंजे नंढड़े खे धड़को न ॾेई, या इवन की ॿार को ग़लति उथो या ग़लति हरकत कंदो आहे त मां पहिरियों प्रायोरिटी ते आवाज़ कंदी आहे त पंहिंजे नंढड़े ॿार खे सम्झाईंदी आहे। उते हिकिड़े वालिद जो किरदारु हिकिड़ो नेगेटिव वे सां थी थींदो आहे त मुंहिंजे जेके नंढड़े या मुंहिंजे ॿार खे धड़का न ॾे। हालांकि ॾिसो त हीअ रिप्रेज़ेंट हिकिड़े पंहिंजे पूरे घर ख़ानदान खे करे थो, जीअं अलामा साहिबु जेको ॿुधाए चुका आहिनि, जंहिंजी एतिरा कैरेक्टर, एॾा ख़ूबसूरत, अहिड़ा अज़ीम जेके किरदार जेके हुनजी तरबियत करे थो, यकीनन उहो ॿार जी तरबियत कहिड़ी हूंदी। इहा ई नॉर्मल सी ॻाल्हियूं जेके असां अगरि पाण में सोचूं सम्झूं त यकीनन असांजो ॿारु जेको आहे हिकिड़ो मुआशिरे में वञी कहिड़ा बि अमल करे थो त उन जी अकासी असांजी फैमिली में उनजो जेको घर करे थो, उनजी माउ करे थी, उनजो वालदेन करनि था, उनजो पूरो ख़ानदान बैकग्राउंड करे थो, त इहे सभु शयूं अगरि असां सोचूं त पंहिंजे ॿारनि जी बहितरीनु ख़ूबसूरत तरबियत कयूं। ऐं जीअं त अॼु मुंहिंजे ख़्याल में हिकिड़ी कॉल रिसीव करे वठां। हलो, अस्सलाम वालेकुम। हलो हलो, अस्सलाम वालेकुम। शायदि कॉल ड्रॉप थी वई, पर अॼु जे भलारे ॾींहुं ते मौला अब्बासी जेके अॼु जो ॾींहुं आहे धनू था इन्हनि ते असांखे जेको आहे महताब ॾे त असांखे जेको कसीदा जेको पढ़ी पढ़ंदा आहिनि। जी बिस्मिल्लाह कंदा। जब भी चूमा है अकीदत से अलम गाजी का, जब भी चूमा है अकीदत से अलम गाजी का, मुझ पे हो जाता है कुछ खास करम गाजी का, जब भी चूमा है अकीदत से अलम गाजी का, मांगे अब्बास से मासूमा सकीना के तुफे, मांगे अब्बास से मासूमा सकीना के तुफे, ढूंढने आएगा खुद तुमको करम गाजी का, जब भी चूमा है अकीदत से अलम गाजी का, हाजिरी दे के दुआ मांग ये दावा है मेरा, हाजिरी दे के दुआ मांग ये दावा है मेरा, फैज़ होगा न कभी तुम पे खत्म गाजी का, जब भी चूमा है अकीदत से अलम गाजी का, मुझ पे हो जाता है कुछ खास करम गाजी का, जब भी चूमा है। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व अला। कुछ हस्तियों कुछ शख्सियतूं हाला उहे मज़हब सां रिलेटेड हुजनि या पंहिंजे दुनियावी सिस्टम सां भले रिलेटेड हुजनि, इंसान दुनिया में अमर थींदो आहे कंहिं किरदार जे करे।
हयात त इंसान जी इहा ई महदूद थी रहे 50 55 60 70 साल हिन वक़्तु असांजे पाकिस्तान में एवरेज 60 साल ते अलामा साहब माफ़ कजो हिकिड़ी कॉल आहे सॉरी टू इंटरप्ट पोइ कंटिन्यू कयो हेलो अस्सलाम वालेकुम हेलो हेलो अस्सलाम वालेकुम हेलो शायद कॉल जो कोई इशू आहे जी माज़र साहब जी तव्हां पंहिंजी ॻाल्हि कंटिन्यू अहिड़ी ई तरह शहनशाह वफ़ा हज़रत अब्बास इब्न अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलातु वस्सलाम जन जो जॾहिं बि इसमें मुबारक अचे थो त जीअं हाणे ई जेको आहे सो बेसाख़्ता तौर ते इंसान खां पहिरियों ई जुमिलो निकिरी थो वञे शहनशाह वफ़ा हज़रत अब्बास इब्न अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलातु वस्सलाम जन जी ज़िंदगी बि हिकु कमिटेड इंसान जो किरदारु आहे हिकु अहदो पैमान निभाईंदड़ इंसान जो जेको आहे सो किरदारु आहे त जंहिं इंसान पंहिंजे फ़िक्र सां पंहिंजे अक़ीदे सां इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम जन खे हक़ जो इमाम तस्लीम कंदे उन्हनि सां जेका कमिटमेंट कई उन कमिटमेंट ते एतिरा वफ़ादार रहिया जो आख़िरी ज़िंदगीअ जे खून जे क़तरे ताईं बि उन कमिटमेंट ते रहिया त सही पर कमाल इहो त उन कमिटमेंट ते ख़ुशीअ जो इज़हार कंदा रहिया हिकिड़ो त इंसानु थींदो आहे न त कॾहिं कॾहिं कंहिंसां कमिटमेंट थी वई पोइ माण्हू मजबूर हूंदो आहे यार दुनिया छा चवंदी इन कमिटमेंट ते अहिड़े अंदाज़ में रहणु इहो अजर ऐं सवाब जे लाइ कोन थो बणिजे इहा मजबूरी थी वञे लेकिन बाबसीरत इंसान उहो आहे समझदार इंसान उहो आहे जेको मुआशरे जे अॻपुट खे सोचे करे ऐं जॾहिं का कमिटमेंट करे थो त उन ते आख़िरी टाइम ताईं राज़ी रहे ख़ुशि रहे अशहद अन्नक मौला अब्बास इब्न अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलातु वस्सलाम जन जे ज़ियारत में हिकिड़ो जुमिलो थो अचे त अक़मल सादिक़ आल मुहम्मद अलैहिस्सलातु वस्सलाम जन खां इमाम जाफ़र सादिक़ अलैहिस्सलाम जन खां हीअ ज़ियारत मरवी थी थिए उन में हिकिड़ो जुमिलो थो अचे त आउं गवाही थो ॾियां त अन्नक मज़ैत अला बसीरत मिन अमरे हीउ जेको कुझु तव्हां रूट तय कयो इहो करबला वारो मदीने खां वठी शहादत जे आख़िरी लम्हे ताईं अला सख़्तियुनि जो रूट हुयो तकलीफ़ुनि जो रूट हुयो को आसान रस्तो कोन हो लेकिन इन पूरे रस्ते खे जेको तव्हां तय कयो उहो पंहिंजे बसीरत सां तय कयो उहो पंहिंजे फ़िक्र सां तय कयो ऐं उन तव्हांखे रस्ते ते तय करण ते पंहिंजो पूरो पूरो कामिल ईमान हो ऐं रिज़ायत सां तव्हां इन रस्ते खे इख़्तियार कयो इहो वॾो कमाल आहे त हिकिड़ो इंसानु जेको आहे सो फ़िक्र करे त मूंखे कहिड़े मक़सद ॾे वधिणो आहे ऐं उन मक़सद जो जॾहिं इंसानु जेको आहे सो इहो फ़ैसिलो करे चुको हुजे त हीउ मुंहिंजो मक़सदु आहे त उन मक़सद ते वरी इंसानु जेको सफ़र थो करे हासिलु करण लाइ उन में थकिजे न हिकिड़ो बहितरीनु जुमिलो शहनशाह वफ़ा जन जे हक़ में जेको आक़ा मौला जाफ़र सादिक़ अलैहिस्सलातु वस्सलाम जन खां ज़ियारत में मनक़ूल आहे नक़िल थियो आहे अशहदु अन्नक लम तहिन व लम तनकुल ऐं गवाही थो ॾियां त तव्हां पंहिंजे इन पूरे रस्ते तय करण में कॾहिं थकावट जो अहसास बि कोन कयो इहो वॾो कमाल आहे इंसान खे केतिरो हौसलो हुजे जो सख़्तीअ मथां सख़्ती अचे ऐं इंसान उन सख़्तीअ खे तय करण में थकावट बि महसूस न करे पूरे शौक़ रग़बत ऐं चाहत सां पंहिंजे मक़सद ॾे इंसानु वधंदो रहे इन करे मौला अब्बास अलैहिस्सलातु वस्सलाम जन जी शख़्सियत जेका करबला जे किरदार में हिकु नुमाया शख़्सियत नज़र थी अचे शुजाअत खां हटी करे बि उहा उन शहनशाह वफ़ा जी बसीरत हुई उहा उन शहनशाह वफ़ा जो जेको आहे सो माना ज़हनी एप्रोच हुई उनजी इल्मी सलाहियत हुई त हुन इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम खे जेको पंहिंजो रहनुमा रहबर ऐं वक़्त जो इमाम करे चूंडियो हो उहो उनखे इंतिहाई इल्मी बुनियादुनि जे मुताबिक़ चूंडियो हो ऐं आख़िरी टाइम ताईं उन जे इताअत ते इफ़्तिख़ार महसूसु कंदा रहिया इन करे शहनशाह वफ़ा अॼु जी दुनिया जे लाइ हिकु आइडियल शख़्सियत आहे तव्हां रजज़ पढ़िया वेंदा हुआ पुराणे दौर में रजज़ चइबो हुयो जॾहिं मर्द मैदान में ईंदा हुआ त हू पंहिंजो तारुफ़ अचे कराईंदा हुआ दुश्मन खे अचे ॿुधाईंदा हुआ त असां केरु आहियूं असांजो किरदारु छा आहे असांजो नसुल छा आहे असांजो नसब छा आहे असां कहिड़े ख़ानदान सां वाबस्तु आहियूं पोइ उन्हनि रजज़नि में हिकिड़ो जुमिलो शहनशाह वफ़ा जो जेको शेर आहे हिकिड़ो त
त इन क़तअतुम यमीनी उहामी अंदीनी, जॾहिं सॼो बाज़ू कलम थी थो वञे करबला जे मैदान में, वाक़अन इंसान हैरान आहे त अशहदु अन्नक लम तहिन व लम तनकुल, बाज़ू कलम थी थो वञे सॼो, पर उहो थक महसूस नथो करे। ऐं जुमिलो थो फरमाए त जेकॾहिं तव्हां मुंहिंजो सॼो बाज़ू कलम करे छॾियो आहे त ख़ैर आहे, काई परवाह कोन्हे, जेसिताईं खॿो बाज़ू आहे मां पंहिंजे वक़्त जे इमाम जी नुसरत जारी रखंदुसि। इंतिहाई वफ़ा आहे। ऐं अहिड़ा किरदार अॼु जे दौर में, अहिड़ा कमिटेड किरदार हक़ सां, जेके कमिटमेंट खां पोइ वरी वफ़ा जे इन हद ताईं हलनि बि सही। ऐं अलाह साईं हुनखे एॾो वॾो मक़ाम अता कयो मौला शहनशाह अब्बास खे, जो इमामत थी फरमाए। अक़मुल्ला सैयद साजिदीन था फरमाइनि, या अम्मा, चाचा, तव्हांजो अल्लाह वटि एॾो अज़ीम मक़ाम आहे जो महशर जे मैदान में सालिह इंसान बि तव्हांजे उन मक़ाम खे ॾिसी करे हसरतूं पैदा कंदा त एकाश जेकर इहो मक़ाम ऐं दर्जो अलाह असांखे बि अता करे हा। वफ़ा जी हिकु आइडियल शख़्सियत। यकीनन तव्हां कमिटमेंट जी ॻाल्हि कई, वरी बाद में इहा ॻाल्हि कई त अॼुकल्ह जे दौर में ॾिसो, हीअ त इस्लाम जी बका जे लाइ वॾी कमिटमेंट हुई, उनखे बचाइण जे लाइ को साथ हुयो। अॼुकल्ह त नंढी मामूली सी जेके आहिनि, हर वॾा वॾा उहिदेदार आहिनि, उन्हनि खे पंहिंजे ही फ़र्ज़ सां ई कमिटमेंटेड कोन्हे। उन्हनि जो जेके इख़लाक़ आहिनि, उन्हनि जी ड्यूटीज़ आहिनि, जेके सिर्फ़ु अथनि त बाबा असां पंहिंजे हिन कम सां अगरि लॉयल थी वञूं, कमिटमेंट थी वञूं, त ज़िंदगी ॿियनि जी आसान थी वेंदी। त हीअ त वाक़ई अहिड़ो जीअं चवंदा आहिनि त जज़्बो, पंहिंजे उन सां कमु करणु, इवन के हर कोई मुंहिंजी ॻाल्हि को यकीनन सहमत हूंदा, इंसान जी का बि जेके कहिड़े क़िस्म जी जॉब हूंदी आहे, उन खां बि इंसान कमिटमेंट कोन हूंदो आहे। लॉयल हिकदमि सां हिकु बेज़ारी महसूसु कंदो आहे, बेचैनी महसूसु कंदो आहे ऐं मजबूरी महसूसु कंदो आहे। अॼुकल्ह इहे वाक़ई वधंदी थी वञे इहा शइ। तव्हां बिल्कुलु सही था जेको आहे सो चओ, पर जेकॾहिं इंसान, ऐं ख़ुलासे जे तौर ते हिकिड़ो ई जुमिलो चई सघां थो, अगरि इंसान क़ुरानी जेको आहे सो तालीमात ॾे मुतवजे थिए त क़ुरान हकीम जी हिकिड़ी आयत करीमा आहे, मिनल मुअमिनीन रिजालुन सदक़ू मा आहदुल्लाह अलैहि। अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए थो मोमिननि मंझां कुझु मर्द आहिनि। अच्छा, इहो जेको हिते मर्द जो कॉन्सेप्ट अचे थो, उहो मर्द सिन्फ़ वारे मर्द जो कॉन्सेप्ट न आहे त मस्तूर ऐं मर्द, न न, हा, हिते जेको मर्दानगीअ जो तसवुरु अचे थो उहो सिन्फ़ियत जे मुक़ाबले में नथो अचे, बल्कि हिते मर्द हुजण जो जेको तसवुरु अचे थो, यानी तव्हां कंहिंजे लाइ कंहिं हैसियत जा जॾहिं क़ाइल थियो, मर्दानगी मर्द में भी थी सके थी, मर्दानगी मस्तूर में भी थी सके थी, औरत में भी थी सके। जी हाँ, इहो कॉन्सेप्ट आहे तेरे रिजाल जो, मिनल मुअमिनीन रिजालुन, मुअमिननि मंझां कुझु मर्द, कुझु हस्तियूं, कुझु शख़्स अहिड़ा आहिनि, सदक़ू मा आहदुल्लाह अलैहि, जेके पंहिंजे अल्लाह सां कयल अहदो पैमान कमिटमेंट ते सादिक़ सिद्दीक़ थी बीह था रहनि। असलन क़ुरानी तालीमात जे मुताबिक़ मोमिन चइबो ई कमिटेड इंसान, जेका कमिटमेंट उन कई आहे, उन कमिटमेंट ते पूरो बीहे। इहो त असलन रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी जेको आहे सो मुबारक हदीस बि आहे, ला दीन लिमन ला अहद लहू, जेको कमिटमेंट जो पाबंद न आहे उहो भले निमाज़ूं पढ़ंदो अचे, दीन उन में आहे ई कोन। अच्छा, इहा कमिटमेंट पोइ भले अलाह सां हुजे, या इहा कमिटमेंट कंहिं इंसान सां हुजे, या इहा कमिटमेंट कंहिं इदारे सां हुजे। ज़ाहिर आहे तव्हां जॾहिं कमिटमेंट कई आहे, तव्हां उन्हनि खां उनजो अजुर था वठो, त तव्हांजी शख़्सियत जो दारोमदार तव्हांजे कमिटमेंट जे निभाइण ते आहे। हीअ असांजे दुनिया में अॼुकल्ह जेके मुसीबतूं ईजाद थियनि थियूं पयूं, अलाह हिकिड़ो माहौल मिली बि वियो आहे त न बहाने सां भले दोस्तनि ताईं इहो पैगाम पहुची बि वञे, हीअ जेके ई मुसीबतूं असांजे मुआशिरे में पैदा थियूं आहिनि, तव्हांजे चवण जे मुताबिक़ इहो ई आहे त को बि इंसान पंहिंजे जेको आहे सो कम सां ऐं पंहिंजी कमिटमेंट ते पूरो कोन्हे को। बिल्कुलु बिल्कुलु, पंहिंजी फैमिली सां, पंहिंजे फैमिली जे ख़ासि तौर ते ख़ासि ॿुधाऊं त पहिरियों फैमिली को ई स्टार्ट कंदमि, हर कंहिंखे पंहिंजी पंहिंजी ड्यूटीज़ मिलियल हूंदियूं आहिनि इदारनि में, उहे ई फ़र्द, उहे ई जेके नौजवान, उहे ई मुआशिरे खे ठाहिनि बि जेको आहे सो माना अफ़राद ऐं अफ़राद जो पहिरियों मजमूओ फैमिली आहे, उते ई कमिटमेंट कोन हूंदा त यकीनन पोइ अॻिते छा करे सघंदा। त इन ॻाल्हि खे वधीक मज़ीद कंटिन्यू कंदासीं, लेकिन हिकिड़े शॉर्ट कमर्शियल ब्रेक खां पोइ। नाज़रीन, काॾे न वञिजो, असां सां गॾु रहिजो।
वेलकम बैक नाज़रीन। नाज़रीन तव्हांजो असांजो साथ बि हूंदो फ़ोन कॉल जे ज़रिए। नंबर अनाउंस कंदमि जेको स्क्रीन ते बि ईंदो हूंदो 02221028555 डायल करे असांजे प्रोग्राम में ज़रूरु शामिलु थींदा। ॾिसो त वाक़ई शहबान रमज़ान एॾा भलारा भलारा ॾींहं त ख़ुशनसीब आहियूं त असांखे अलाह साईं एतिरी हयाती ॾिनी आहे त हर साल उहो जेको ॾिहाड़ो असांजी ज़िंदगी में अचे थो उन ते बि शुक्र करिजे त या अलाह हीउ रमज़ान जेको आहे मुंहिंजी एतिरी हयाती थी थी मूंखे नसीबु थियो या अलाह शुक्र आहे तुंहिंजो त हीउ शहबान जो महीनो मुंहिंजी एतिरी हयाती रखे थी जाऊं नसीबु कई अहिड़ी ॻाल्हि इन ॻाल्हि ते बि अलाह साईं को शुक्र करिजे। अलाह मतिलबु रमज़ान जो महीनो अचे थो भलारो महीनो छा चवणु चाहींदो एतिरा नेमतुनि वारा महीना एतिरा बरकतुनि वारा महीना असां इंसान जेको आहे पंहिंजूं ॿियूं वसवसा आहिनि वारे जीवन में हालांकि रमज़ान अचे थो त हिकदमि सां सोचंदासीं त हाणे रोज़ा कीअं रखिबा हालांकि हाणे कहिड़े तरीक़े सां जेको आहे असां सहरी कंदासीं इफ़्तारी कंदासीं या कीअं कंदासीं या वरी कोरोना जी जेकी बि सूरत हाल आहे माना उन रमज़ान जे महीने खे असां दुनियावी जेकी ॿी एक्टिविटीज़ आहिनि उन में मर्ज करे हिकिड़ी ॿी ई गणती में हलिया था वञूं छा चवणु चाहींदो? ॾिसो हिकिड़ी शइ जेका बुनियादी सोचण जे लाइक़ु आहे असां वटि जेको हिकिड़ो सिस्टम आहे असां उन सिस्टम खे फॉलो कोन था कयूं। कुझु शयुनि खे असां क़बूल कयूं था पर सिस्टम खे फॉलो कोन था कयूं। असां रमज़ान शरीफ़ जे हवाले सां हिकिड़ो तसवुरु रखंदा आहियूं त हिकिड़ो बाबरकत महीनो अचे थो रहमतुनि जो महीनो अचे थो भलारो महीनो अचे थो ऐं असांजी ज़िंदगी ऐं लाइफ जी सिचुएशन इहा हूंदी आहे त असांजो तसवुरु फ़क़ति इन पासे ॾे हूंदो आहे त पहिरीं रमज़ान खां सहरी जेको आहे सो सिस्टम कीअं थींदो अफ़्तारी जो सिस्टम कीअं थींदो अच्छा खुराक कहिड़ी कहिड़ी जेको आहे सो तयारु करणी आहे अफ़्तारी में डिश कहिड़ा कहिड़ा जेको आहे सो हुजणु घुरिजनि सहरी में छा खाइजे जो असांजो हाज़मो ख़राबु न थी सघे कंट्रोल करण लाइ ॿी का शइ कजे इर्द गिर्द जेको आहे सो इन जे असांजी फ़िक्र पई घुमंदी आहे। हिकिड़ी शइ जेका अॼुकल्ह ख़ूब साइंस साबित कई वेठी आहे फिज़िकली तौर ते तव्हां असां सभु उन मुआशिरे में उथूं वियूं था प्रिपेरेशन तयारी ही मिसाल जे तौर ते अगरि कोई प्रोग्राम करणु थो चाहे दुनिया में कलाक सवा कलाक जो त उहो 8 कलाक अॻे ज़हनी तौर ते वेही सोचे थो त मूंखे छा करिणो आहे कहिड़ा सुवाल थी सघनि था तरीक़ो कहिड़ो अपनाइणो आहे उते मूंसां कहिड़ा कहिड़ा जेका सो हादिसात पेश अची सघनि था मूंखे उन जे लाइ तयारु कंहिं सफ़र ते था हलूं कुझु ॾींहंनि जे लाइ त इंसानु जेको आहे सो 10-15 ॾींहं अॻु तयारी थो करे 15 ॾींहं पहिरियां त भाउ मूंखे कपिड़ा उते कहिड़ी सर्दी हुजे त मूंखे गरम कपिड़ा खणणु घुरिजनि। अच्छा असां माण्हू सिर्फ़ु हिकिड़ी उमेद रखी वेही था रहूं रमज़ान शरीफ़ अची वेंदो इंशाल्लाह इंशाल्लाह बसि अलाह साईं जूं बरकतूं ऐं रहमतूं नाज़िल थी वेंदियूं ऐं असां सभु इंसान थी वेंदासीं मोमिन थी वेंदा ईअं कोन्हे को असलन ईअं कोन्हे को हर शइ पंहिंजे असर ॾेखारण जे लाइ कुझु मुक़दमात खणी थी अचे। इंसान खे बुख़ार थो बिलफर्ज़ थी पवे त हू पहिरें ॾींहं जे एंटीबायोटिक जे डोज़ मां कोन थो जेको आहे सो सेट थिए ज़ाहिरा वरी जे सेट थिए बि अथो त उनजी जेका वीकनेस थी रहे उन वीकनेस खे जेको आहे सो कीअं थो उहो कवर करे हिकिड़ो पूरो इंसान खे जेको आहे सो पीरियड थो गुज़ारणो पवे जंहिंखां पोइ उहो इंसान वरी पंहिंजे पुराणी कंडीशन ते वापसि थो अचे सिहत वारीअ ते। ख़ूब जिन इंसाननि जा 11 महीना जेको आहे सो गुज़रनि था पिया दुनियादारीअ जे पूरे औज में उहो माण्हू रमज़ान जे सुबुह खणी नियत थो करे त इंशाल्लाह असां हाणे कमाल जा मोमिन थी वेंदासीं कोन थींदो। कुझु शयूं अहिड़ियूं हूंदियूं आहिनि जिन में मुख़्तलिफ़ असबाब गॾिबा आहिनि त रिज़ल्ट मिलंदो आहे। मिसाल तव्हां बाहि ॿारणु था चाहियो अच्छा इन बाहि जे अमल खे वजूद में अचण जे लाइ फ़लसफ़ी तौर ते तव्हांखे खोड़ सातरनि सबबनि जी ज़रूरत पवंदी। तव्हां वटि तीली बि हुजे माचिस अवेलेबल हुजे अच्छा तव्हां वटि लकड़ी बि सुकल हुजे जेकॾहिं उहा आली हूंदी त तव्हांजो माचिस कम जो कोन रहंदो। लकड़ी सुकल हुजण सां गॾोगॾु तव्हांजी ॿाहिरि जिते बाहि ॿारणु चाहियो था उते हवा बि तेज़ हलंदड़ न हुजे न त तीली तव्हांजी बाहि कोन ॾींदी। इन्हनि खे चवंदा आहिनि त जेके जेके घुर्बल शयूं आहिनि जॾहिं उहे टोटल घुर्बल शयूं पंहिंजे कमाल ते पहुचंदियूं त तव्हांजो अमल नतीजो बिल्कुलु। ख़ूब रमज़ान शरीफ़ इंसान जे अंदरि ठाहिण में कमाल ते पहुचाइण में ज़मान हिकिड़ो सबबु आहे। उहो महीनो पंहिंजूं बरकतूं त खणी थो अचे उहो महीनो पंहिंजूं रहमतूं त खणी थो अचे पर उहे ॿिया असबाब किथे था जुड़नि त इहे रहमतूं पंहिंजो असर ॾेखारनि इहे बरकतूं पंहिंजो असर ॾेखारनि। इन करे असांजे मासूमीन अलैहिस्सलातु वस्सलाम जे तालीमात में इस्लामी हवाले सां ही 3 महीना रजब शौबान रमज़ान रिवायातिन नबी मुकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खां बि ऐं मैं अलैहिस्सलातु वस्सलाम जन खां बि त जंहिं बि इंसान खे रमज़ान जूं लज़तूं वठणियूं आहिनि रमज़ान जे फैज़ मां
सॉरी माजरत सां मां हिकिड़ी कॉल रिसीव करे वठां. हेलो अस्सलाम वालेकुम. हेलो वालेकुम अस्सलाम. जी भेण मैडम जुम्मतुल मुबारक जूं लख लख वाधायूं तव्हांखे. ख़ैर मुबारक. पहिरियों तारीफ़ त करियो केरु किथां खां मुंहिंजी भेण. जी मां उर्ज़ादी उन्नड़ काजीमल शहर काजीमल सां. अवांखे भली कार भली कार. नात शरीफ़ ॿुधाईंदसि ऐं तव्हांजो प्रोग्राम बहुत मूंखे ॾाढो सुठो थो लॻे, ॾाढो मिठो थो लॻे तव्हांजो आवाज़ मूंखे. महिरबानी मजबूरन तव्हां सां ॻाल्हाइणो थो पवे, काल हणी हणी पोइ मस लॻंदी आहे. महिरबानी भेण महिरबानी. जी बिस्मिल्लाह कंदा बिस्मिल्लाह कंदा. मां नात जी जी ॿुधाईंदसि पोइ तव्हां वटि त नात हले थी. जी जी बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह. नात ॿुधाईंदसि. जी जी पढ़ो पढ़ो असां ॿुधूं पिया. बिस्मिल्लाह कयो. सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैहि या हबीब अल्लाह. जंहिं रात में तू आए अमड़िया में न जगानी सारात साल जहरे ओह करात खां सुहानी हिक तरफ रात तो लाए पई बार बार झूमे रे तरफ ॾींहुं पियो चे महबूबा तुम में रब करो मीठे राज़ी हो वक्त दरमियानी सारात साल जहरे और करात खां सुहानी जंहिंजो नाम मोहम्मद जंहिंमहिल बेचारे आहिनि पटड़े चुमियो जन्नत मेराई पार आहिनि आही हितां जो आही लजपाल ला मकानी सारात साल जहरे ओह करात खां सुहानी. माशाअल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह जज़ाकल्लाह. महिरबानी महिरबानी. मुंहिंजी पहिरीं में मूंखे इलाही ख़ुशी थी तव्हां असांजे प्रोग्राम में शामिल थियो. जी अलामा साहिबु तव्हां ॻाल्हि पे कई माज़रत सां. जी मूं अर्ज़ु पे कयो त कंहिं बि कम जे कमाल ते पहुचण जे लाइ कुझु असबाब दरकार हूंदा आहिनि. उहे टोटल सबब जॾहिं पंहिंजो पंहिंजो कमु अंजाम ॾींदा आहिनि त उहो अमल पंहिंजे कंहिं सुहिणे नतीजे ते पहुचंदो आहे. जहिड़ी तरह मूं तव्हांखे ॿाहिरि ॿारण जी मिसाल ॾिनी. अहिड़ी ई तरह इंसान जे कमाल ते पहुचण में अल्लाह साईं जेको सपोर्टेड प्रोग्राम ज़मान जे एतबार सां ॾिए थो, रमज़ान शरीफ़ पंहिंजूं बरकतूं खणी अचे थो. ख़ूब रमज़ान शरीफ़ इंसान खे कमाल ते पहुचाइण जो हिकिड़ो सबबु आहे. उहो ज़मान त पंहिंजा असर ॾेखारे थो. इहे असर त ॾेखारे थो जो असां एतमाम था कयूं, इबादतुनि ॾे वधीक था वञूं, मस्जिदुनि खे धोऊं था. जेको माण्हू सॼो साल निमाज़ कोन थो पढ़े उहो रमज़ान शरीफ़ में भला पंज वक़्त निमाज़ पढ़े थो, क़ुर जी तिलावत करे थो. इहो रमज़ान त पंहिंजो असर ॾेखारे थो, पर इहो असर जेको दाइमी नथो रहे, परमनेंट नथो रहे. जेको उन जेको मतलूब नतीजो आहे इंसान उन ते जेको नथो पहुची सघे उन में ॿिया असबाब खुटल आहिनि. इन करे रमज़ान शरीफ़ जे फैज़नि मां फैज़ वठण जे लाइ बि जेको रिवायात में असांखे ॿुधायो वियो आहे त जेको इंसान पंहिंजे अल्लाह ॾांहुं मारिफत जो सफ़र करणु थो चाहे उनजो आगाज़ रजब खां शुरू थी थो वञे. त उहो रजब खां वठी इन रूट ते हलणु शुरू करे. रजब जे महीने में उनजी प्रैक्टिस थिए थी, शौबान जे महीने में उनजी प्रैक्टिस थिए थी. इहो इंसान जेको इन वादीअ ऐं इन जेको आहे सो रूट ते रहे थो त रमज़ान शरीफ़ में उहो ॿियनि खां वधीक जेको आहे सो काराइतो बि साबित थींदो ऐं रमज़ान शरीफ़ जे फैज़नि मंझां
उहो वधीक फैज़ बि वठी सघंदो। इन करे हर शइ जे लाइ हिकिड़ो शेड्यूल आहे, हिकिड़ो तरीक़ेकार आहे, उन तरीक़ेकार सां हलणु घुरिजे इंसान खे। बिल्कुलु बिल्कुलु, जीअं अॼु शेड्यूल ऐं तरीक़ेकार जी ॻाल्हि कई त यकीनन दुनियावी तालीम ऐं दीनी तालीम में माना वाक़ई ॿई बैलेंस रखिया विया आहिनि। इंसान कॾहिं कॾहिं ॾिसो त हिकदमि सां कंहिं शइ जो पंहिंजे मथां बर्डन विझे थो, हावी थिए थो, त उन जा दिमाग़ ई चेंज था थी वञनि, उन्हनि जा रवैया ई चेंज, चाहे उहो दुनियावी एक्टिविटी हुजे या दीनी एक्टिविटी हुजे। तॾहिं बि अञा साईं जेको आहे जीअं तव्हां हिकिड़ो ख़ूबसूरत तरीक़े सां बयानु कयो त हीअ 3 महीना आहिनि, 3 महीननि खां जेको रजब खां हुननि जी प्रैक्टिस स्टार्ट थी थिए, माना हिकिड़े टाइम पीरियड में शेड्यूल में हिकिड़ो अलाह साईं बैलेंस रखी छॾियो, वही तरीक़ेकार आहिनि। तव्हां पंहिंजो जेको हाणे प्रैक्टिस कंदा रहो त जेको आहे सो तव्हां अॻिते हली जेको आहे सो उन मां वधीक ताक़तवर थी सघंदो। बहितरीन बहितरीन। अच्छा, आउं ॿुधणु चाहींदमि त रमज़ान में आख़िर तव्हांजे नज़रिए में कहिड़े क़िस्म जो मतिलबु असां इंसान जेके आहिनि तरीक़े सां निस्बत तरीक़े सां इन ॾियार इन्हनि जेके ख़ूबसूरत रमज़ान खे असां सेलिब्रेट कयूं, मल्हायूं, तरीक़ेकार सां तव्हांजी नज़र में छा? ॾिसो, मुंहिंजी नज़र जेका बि हूंदी उहा नज़र हज़रत अलैहिस्सलातु वस्सलाम जी रिवायात जे मुताबिक़ ई हूंदी। मां शख़्सी तौर ते त जेको आहे सो पंहिंजे तरफ़ां को बि रायो कोन थो ॾेई सघां मज़हबी कंहिं हुन जे सिलसिले में। असां वटि रमज़ान शरीफ़ जे हवाले सां हिकिड़ो ख़ुतबे इस्तिक़बालिया पैगम्बर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे तरफ़ां मौजूदु आहे, जंहिंमें तयारीअ जो बि जेको आहे सो तौर तरीक़ो ॿुधायो वियो आहे, रमज़ान शरीफ़ जी अहमियत बि ॿुधाई वई आहे। अय्युहन्नास क़द अक़बल इलैकुम शहरुल्लाह, ऐं इंसानो, ऐं जेका तअबीर इस्तेमालु थी आहे उहा इंतहाई ज़रीफ़ ऐं अदब जे जेको आहे सो बुलंद मफ़हूम खे पंहिंजे वजूद में खणी आई आहे। अक़बल, अक़बल ऐं इक़बाल मां निकितल आहे न। हिकिड़ो माण्हू कंहिंसां जेको आहे सो मिलणु वञे थो, पर असांजे सवली सिंधीअ में चवंदा आहिनि थी सघे थो त मिलणु वेंदो हुजे पर उन वेचारे जा ज़हन कंहिं ॿी जाइ ते हुजनि ऐं उनजे चेहरे में उहा हशाशियत, उहा बशाशियत उहा हुजे ई न। मिलण त आयो आहे पर मिलण वारो बि महसूस कंदो अलाए छो अहिड़े ई सूरत सां मूं ॾांहुं तो ही कंटिन्यू कंदमि। वाक़ई आहे, बिल्कुलु हक़ीक़त आहे। सभु जेके एग्री कंदा हूंदा त काफ़ी हद ताईं थिए ईअं थो, या त वरी हू चाहींदा आहिनि तूं अचे छो थो, फोन ताईं मूंखां पुछी वठे हा, त इन ॻाल्हि खे कंटिन्यू कंदासीं, लेकिन हिकिड़ी शॉर्ट कमर्शियल ब्रेक खां पोइ। वेलकम बैक नाज़रीन। जी अलामा साहब, वाक़ई ॾाढी ख़ूबसूरत पंहिंजो बहितरीनु अंदाज़ सां साईं जेके मिज़ाजनि जेके अॼुकल्ह जा रवैया आहिनि असां उन्हनि खे वध करे इंसान जी थिंकिंग खे करे हिकिड़ो ख़ूबसूरत दीनी पहलू सां एक्सप्लेन करनि था। यकीनन जेके बि ॾिसंदड़ वणंदा आहिनि उन्हनि जे माइंड में काफ़ी सारी क्यूरीज़ हूंदियूं, काफ़ी कुझु अहिड़ा सुवाल हूंदा ऐं बरहद पंहिंजे पर में सोचींदा बि त वाक़ई हा ईअं ई शइ थींदियूं आहिनि असांजी लाइफ में, यकीनन उन खे एग्री कंदा हूंदा। जी तव्हां ॻाल्हि पिया कयो पंहिंजी ॻाल्हि इनखे इक़बाल जॾहिं ज़बाने अरबी में लफ़्ज़ अचे त इक़बाल लफ़्ज़ जो मतिलबु इहो आहे त मुलाक़ात कंदड़ जेको अचे थो उहो उनजी कैफ़ियत खंदा पेशानीअ सां थो अचे, पूरी तवज्जो सां थो अचे ऐं बिल्कुलु हू यकसुईअ सां अचे ई इन ॾे थो पियो। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जेको लफ़्ज़ इस्तेमालु कयो आहे उन लफ़्ज़ जी ज़राफ़त ई आहे, क़द अक़बल इलैकुम शहरुल्लाह अय्युहन्नास, ऐं माण्हू ऐं इंसानो, अल्लाह जो महीनो तव्हां ॾांहुं अचे अथो पर अक़बल खंदा पेशानीअ सां, तव्हां ॾांहुं यकसुईअ सां उन जा रहमतूं, उन जा फयूज़ात, उन जूं मग़फ़िरतूं पंहिंजे वजूद में तोहफ़ा और तहाइफ़ सां भरियल तव्हां ॾांहुं थो अचे पियो। हाणे हू त पंहिंजो कमु पूरो थो करे अचे त हू पाण सां गॾु मग़फ़िरत, रहमत, बिशारतुनि जा तोहफ़ा खणी पंहिंजे वजूद खे भरे तव्हां ॾांहुं अचे थो, अचे बि खंदा पेशानीअ सां थो, मुस्कुराईंदो थो अचे, तव्हां जे लाइ केतिरा जेको आहे सो हिदिया खयूं थो अचां। हुज़ूर जन फरमाइनि त हाणे तव्हां ते डिपेंड थो करे त तव्हां हुनजो इस्तक़बाल कीअं था कयो, तव्हां हुन खां हिदियनि वठण जे लाइ पंहिंजी तयारी केतिरी कई आहे। तव्हांजे वजूद में बि इहा तयारी आहे त तव्हां हुनखे उन ई जेको आहे सो यकसुईअ सां ड्रोड़ी ऐं हुनखे वञी क़बूल कयो त वाह वाह जेको मुंहिंजो महिमान अचे थो मां बि उन जे लाइ तयारु आहियां त मुंहिंजे दस्तरख़ान ते इहो अचे वेहे। रमज़ान शरीफ़ जे एतबार सां हिकिड़ो जुमिलो जेको चई सघिजे थो त इंसान इहो सोचे त इन में हुज़ूर जन जेको ॿियो जुमिलो फरमायो आहे, क़द दुईतुम इला ज़ियाफ़तिल्लाह, तव्हांखे हिन महीने में सॾु ॾिनो वियो आहे, दावत ॾिनी वई आहे कंहिं आम माण्हूअ जे तरफ़ां न, अल्लाह रब्बुल आलमीन तव्हांजो मेज़बान आहे, हुन तव्हांखे दावत ॾिनी आहे अचो मुंहिंजे दस्तरख़ान ते। असां हिते कंहिं वॾे माण्हूअ जे अगरि
दावत ते मदऊ थींदा आहियूं त उहो इंसान जेको आहे सो पंहिंजूं कैफ़ियतूं कीअं फील कंदो आहे त मूंखे कीअं वञणु घुरिजे। साईं मां वॾे हो भेणा दर ते बीठो हूंदो, मुंहिंजो इस्तक़बाल कंदो, उते मूंखे कीअं हुजणु घुरिजे, मुंहिंजी ड्रेसिंग कीअं हुजणु घुरिजे, मूंखे मिलणु कीअं घुरिजे। हू पैगम्बर अकरम फरमाइनि था क़द दुईतुम इला ज़ियाफ़तिल्लाह, हुते त डायरेक्ट मीज़बान ख़ुदा आहे। अल्लाह तो चए अच, मां तुंहिंजी मीज़बानीअ में तुंहिंजो दस्तरखान तो विछायां। वाकई यकीन एॾी वॾी कैफ़ियत अगरि असां इंसान सम्झूं त वाकई असां चऊं त वाकई ख़ुशि नसीब आहियूं। एतिरियूं नेमतूं अहिड़े तरीक़े सां असांखे पंहिंजी आख़िरत जे लाइ तयारी करण लाइ हिकिड़ा सवला तरीक़ा मिलनि था, कोई ॾुखिया बि कोन्हनि। बिल्कुलु काई ॾुखियाई कोन्हे का इंसान जे लाइ, कहिड़ी इंसान लाइ दुनिया जा मसइला ॾुखिया आहिनि। बिल्कुलु जी हाँ, छो जो हिते त माण्हुनि सां नातो आहे न। सही। पोइ इंसान, सभु इंसान त अहिड़ा शफ़ीक़ बि कोन्हनि, अहिड़ा महिरबान बि कोन्हनि। हर को मफ़ाद जी दुनिया जे करे कुझु ॾिए थो त उमेद थो रखे कुझु वठण जी। हा, पर हुते त जेको आहे सो सिलसिलो अहिड़ो आहे, हू त वठणु कुझु ई कोन थो चाहे, हू त रुॻो ॾियणु थो चाहे। हू थो चए तूं लाइक़ु थी त मां तोखे ॾियां ई ॾियां। सुभाणे अच्छा वकील लम्मा साहब, तव्हांजे असांखे त इलाही सुठो लॻो। तव्हांखे अॼु असांजे प्रोग्राम में अची करे कीअं लॻो? ही भलो हिकिड़ो मौक़ो आहे, अल्हम्दुलिल्लाह, शुक्र अल्हम्दुलिल्लाह। हिन प्लेटफॉर्म तां जेको आहे सो काफ़ी साथरनि दोस्तनि ताईं हिकिड़ो मैसेज पहुचे थो, हिकिड़ो पैगाम पहुचे थो। हिन सॼे सथ जेको आहे सो मेहराण टीवीअ जे हिन सॼनि दोस्तनि जी महिरबानी आहे जिन अहिड़ो मौक़ो फ़राहम कयो। ऐं अॼुकल्ह मीडिया जो दौरु आहे, ज़ाहिर आहे पुराणो दौरु कोन्हे को, ऐं मीडिया जे थ्रू जेको आहे सो इंसानु पंहिंजा मैसेज पहुचाए सघे थो दुनिया ताईं। ऐं पॉज़िटिविटी जेको आहे सो मुहिम आहे, इंसानु जेको आहे सो पॉज़िटिव मैसेज पहुचाईंदो रहे इंसानियत जे भलाईअ जे लाइ। मां इंतिहाई जेको आहे सो शुक्रियो अदा थो कयां, ख़ुशूसन जेको आहे सो भाउ आसिम मिर्ज़ा जन जो, जिन पंहिंजो त वक़्तु जेको आहे सो कढियो ई कढियो, पर हुननि अहिड़ो मौक़ो जेको आहे सो फ़राहम करे ॾिनो। ऐं मेहराण टीवीअ जे टोटल सथ जो, जिन असांजे लाइ अहिड़ो जेको आहे सही। बिल्कुलु बिल्कुलु। पर वेंदे वेंदे हिकिड़ो आख़िरी सुवाल करणु चाहींदुमि, तव्हांजी नज़र में भलाई छा आहे? मुंहिंजी नज़र में भलाईअ जे लाइ आउं हिकिड़ो ई जुमिलो चई सघां थो। ॾिसो, पैगम्बर अकरम सैयदा ज़हरा सलामुल्लाह अलैहा या अमीरुल मोमिनीन अलैहिस्सलातु वस्सलाम जन जे अगरि भलनि कमनि मां को कमु मुंहिंजे निगाह में अगरि अचे थो त उहो बहितरीनु कमु इहो आहे त तव्हां मुआशिरे खे बहितरीनु इंसान ठाहे ॾेई वञो। बहितर। बिल्कुलु। हू इमाम हुसैन अलैहिस्सलाम जहिड़ियूं हस्तियूं मुआशिरे खे ठाहे ॾेई विया जिन जो अमल क़यामत ताईं नमूने अमल बणिजी वियो। असांजे लाइ सभ खां बहितरीनु कमु इहो आहे त हिन मुआशिरे में महिनत करे पाण त ठहूं ई ठहूं, पर हिन मुआशिरे खे इंसान अहिड़ा ठाहे ॾेई वञूं जेके इंसान ज़ात जे भलाई लाइ सोचे। अलामा साहब, आख़िरी ॿियो सुवाल, अॼु जुमे जो मुबारक भलारो ॾींहुं आहे, जुमे जे बाबति छा चवणु चाहींदो लास्ट में? जुमे जो ॾींहुं मुसलमाननि में हिकिड़ी हदीस ते इन जुमिले खे जेकॾहिं ख़तमु कजे त यौमुल जुमअत हज्जुन लिफ़ुक़राए उम्मती, मशहूरु जुमिलो आहे त जुमे जो ॾींहुं मुंहिंजे उम्मत जे ग़रीब ऐं फ़क़ीर इंसाननि जे लाइ हज जो ॾींहुं आहे। जेके वीचारा वसाइल भरे नथा कोन पहुची सघनि काबतुल्लाह, अलाह साईं उन्हनि खे उन बरकतुनि सां जुमे जे ॾींहुं हिते ई नवाज़े सघे थो। बिल्कुलु। महिरबानी महिरबानी अलामा मदद अली मला साहब, थैंक यू सो मच। तव्हां पंहिंजो कीमती वक़्तु कढी करे असांजे प्रोग्राम सुबुह मेहराण में शामिलु थियो ऐं काफ़ी जेका दीनी ऐं दुनियावी रोशनी ॿई मिलाए करे काफ़ी अवेयरनेस असांखे तव्हां ॾिनी। महिरबानी तव्हां मुंहिंजो भाउ, तव्हां उन्हनि खे बि जेको आहे महिरबानी कंदमि, महताब हुसैन खे बि। लेकिन वेंदे वेंदे तव्हां को हिकिड़ो ख़ूबसूरत जेको बि तव्हां ॿुधाइणु चाहियो मनक़बत ॿुधाइणु चाहींदासीं, लेकिन उन खां अॻु में पंहिंजे व्यूवर्स खे मोकिलाणी कंदमि। जी नाज़रीन, यकीनन असांजे प्रोग्राम जे हवाले सां जुमे जी तव्हां ॾिठो त जुमे जो जेको बाबरकत ॾिहाड़ो हूंदो आहे, निमाज़ असांजी जेकी आहे निमाज़ जी तयारियूं हूंदियूं आहिनि, घर में जेकी मुंहिंजी पहिरीं भेणियूं हूंदियूं आहिनि, खाधनि जे हवाले सां उन बहितरीनु ताम ॿुधाईंदियूं आहिनि। इन्हनि सभिनी एक्टिविटी सां गॾु मिली ॿिली करे असांजो प्रोग्राम सुबुह मेहराण हिकिड़ो तव्हांखे बहितरीनु जेको आहे इस्लामी ऐं जेको आहे दीनी तालीम जे हवाले सां तव्हांखे काफ़ी सारी अवेयरनेस ईंदो आहे। यकीनन तव्हां हिन प्रोग्राम खे इंजॉय कयो हूंदो ऐं काफ़ी कुझु घणियूं काफ़ी सारियूं शयूं जेके तव्हां सिखियूं हूंदियूं, लेकिन उनखे इम्पिटेशन करण लाइ पंहिंजी लाइफ में ज़रूरु हिकिड़ो स्टेप क़दम हिकिड़ो ज़रूरु अॻिते वधाइजो। इंशाअल्लाह जेको आहे सूमर ते वरी मुलाक़ात थींदी। तेसिताईं पंहिंजी होस्ट तेरी मुआण खे ॾींदा इजाज़त, दुआउनि में यादि। लेकिन महताब को जेके आहे हिकिड़ी ख़ूबसूरत नात या क़सीदो जेको हू ॿुधाइणु चाहिनि, बिस्मिल्लाह कंदासीं। जी बिस्मिल्लाह। मुश्किल है नाम दिल से मिटाना हुसैन का,
مشکل ہے نام دل سے مٹانا حسین کا، مشکل ہے نام دل سے مٹانا حسین کا، دنیا حسین کی ہے زمانہ حسین کا، دنیا حسین کی ہے زمانہ حسین کا، جیسے کوئی نمازی چلے کعبے کی طرف، اس طرح کربلا میں ہے آنا حسین کا، دنیا حسین کی ہے زمانہ حسین کا، لہرا رہا ہے دین کا پرچم گلی گلی، دیکھو نگر نگر ہے ترانہ حسین کا، دنیا حسین کی ہے زمانہ حسین کا، کوئی حسین جیسا نمازی نہ بن سکا، کوئی حسین جیسا نمازی نہ بن سکا، مقصد تھا دین حق کو بچانا حسین کا، دنیا حسین کی ہے زمانہ حسین کا، طارق نبی کے دین کی عظمت کے واسطے نقطۂ دین حق کی گھرانہ حسین کا، دنیا حسین کی ہے زمانہ حسین کا، اللہم صلی علی محمد و علی